नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे भाग 125 दे विच अज्ज इक बारी फ्ही परतियै तुं'दा मता मता स्वागत, मता मता मलाल करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। ते मित्रो, अज्ज दे इस भाग दे विच मैं अपने आप गी बड़ा गौरवान्वित समझा करना ऐ कि जिस शख्सियत, जिस हस्ती दे कन्नै मैं अज्ज तुं'दी मलाटी करवानी ऐ, मेरे जीवन दा लक्ष्य जेह्ड़ा ऐ, ओह् सार्थक होआ करदा ऐ, क्योंकि सब तो बड्डा संघर्ष, अपने जीवन दा इक विशेष संघर्ष, और अपने जीवन दे इस पड़ाव तक दा भी निरंतर संघर्ष दी इक बेहतरीन मजबूत परिभाशा जेह्ड़ी ऐ, ओह् समाज दे लेई रक्खा करदी साढ़ी अज्ज दी आई दी शख्सियत, अज्ज दी आई दी हस्ती, जिनें अपने जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत तुं'दे कन्नै सांझी करनी ऐ। सारें कोला पैह्ले मैं उं'दे नांऽ दे कन्नै तुं'दा तारुफ करवाई ओड़ां तां डुग्गर प्रदेश दी इक ओह् धी, ओह् डुग्गर दी बेटी, जिसने डुग्गर प्रदेश दे विच जन्म लेइयै मां बोली डोगरी दा परचम इस कदर उच्चा कीता कि निरंतर इक बेहतरीन समाज सेवा दा आयाम स्थापित कीता। श्रीमती संतोष वर्मा जी, संतोष वर्मा जी दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर अस मता मता स्वागत, मता मता मलाल करने आं। मैडम जी, गल्ल कीती जा ते पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे बारे च मैं तुसेंगी पैह्ले सनाई देआं कि पेज दा मकसद ऐ मां बोली डोगरी दे चरणें दे विच इक सेवा, ते जेह्दे विच अस 124 भाग पैह्ले करी चुके दे आं। ते इस 125वें भाग दे विच असें तुं'दे बारे च जानना ऐ, तुं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, उसी खंगालियै अपने दर्शकें तक पजाना ऐ। अगर इजाजत होऐ तां शुरू करचै कार्यक्रम। करो शुरू। ते लओ जी मेरे मित्रो, मेरे दोस्तो, डोगरी प्रेमियो, शुरू ऐ कार्यक्रम इक सनेहा दा भाग 125। पैह्ला सवाल, इक बेहतरीन समाज सेविका और बक्ख-बक्ख खेतरें दे विच कार्य करियै अपने आप गी साबित करने आह्लियां, जिनें गी के अग्गे उं'दे सारे खेतर असें खंगालने न। ते पैह्ला सवाल करने आं संतोष वर्मा जी हुंदे कन्नै। मैडम जी, पैह्ले सवाल दे विच अस जानना चाह्न्ने आं कि उस डुग्गर दी धी दा जन्म स्थान, तुं'दी पैदाइश कुस नग्गर, कुस ग्रां दे विच होई, ते अपने पूरे परिवार दा विवरण जेह्ड़ा ऐ, ओह् तुसें साढ़े दर्शकें कन्नै सांझा करना ऐ। कुत्थुआं कुत्थुआं दा तुसें ज्ञान अर्जित कीता इस मां बोली डोगरी दे प्रति और समाज सेवा दे प्रति, मैडम जी? मेरा जन्म स्थान बड़ोला, जेह्ड़ा कि जिब कन्नै गै लगदा ऐ। जी। ओह्दे बाद मेरी पढ़ाई जेह्ड़ी उधमपुर होई। जी। प्राइमरी तक पढ़ाई असें सिटी मिडल स्कूल कीती, ओह्दे बाद हाई सकैंडरी स्कूल। जी। में उत्थै जिसलै 10वीं पास कीती, ओह्दे बाद मेरा ब्याह् होई गेआ। क्या? ब्याह् होई गेआ जिस बेल्लै, ते कुछ दिलै मेरे कोई तसल्ली निं होई। में पढ़ना चांह्दी ही। ब्याह् दे फिर 9 साल बाद में, बच्चे बी होए दे हे, में 12th कीती। क्या? एडिशनल मैथ कीता। ओह्दे बाद मेरी नौकरी लग्गी। नौकरी लग्गने दे बाद इन्नी दूर नौकरी मेरी लग्गी कि में चलना बी बड़ा मुश्कल हा। लेकिन मेरे पति दा सैह्योग हा, 16 किलोमीटर पैदल जंदे हे। क्या बात! डंसाल ब्लाक हा, 16 किलोमीटर जाना और मतलब गले गले तक, कमर कमर तक बी केईं बारी पानी टप्पना उस खड्ड दा, उसी बलीनी खड्ड आखदे। ओह्दे बाद 5 साल उत्थै नौकरी करने दे बाद फिर जम्मू ट्रेनिंग कीती। ओह्दे बाद उत्थुआं ट्रांसफर होई थलोड़ै, रामनगर तसील। उत्थै कोई सैटिस्फैक्शन निं होई। में 8 दिन दे बिच गै अपनी ट्रांसफर कराइयै, मेरी जान पहचान ही। फिर ओह्दे बाद में कठाड़ लग्गी। कठाड़ ओह् बी जम्मू डिस्ट्रिक्ट च ऐ, जेह्ड़ा कि घर कोला दा 10 किलोमीटर पैदल रस्ता हा। मेरा जेह्ड़ा ब्याह् हा, ओह् जम्मू डिस्ट्रिक्ट डंसाल ब्लाक भटियाड़ी बिच होएआ। उत्थुआं दा 10 किलोमीटर कठाड़ जाना ते 10 किलोमीटर आना, यानी 20 किलोमीटर रोजै दा सफर कीता असें। क्या बात है! बस इन्ना दसदे होई गै ओह्दे बाद कुछ मेरे मनै च ऐसी तमन्ना आई गेई कि में इ'यां जेह्ड़ा टाइम वेस्ट करनी आं, कोई जनानियें च बौह्ना, गल्लां गप्पां मिगी अच्छियां निं लगदियां हियां। में रेडियो स्टेशन जेह्ड़ा हा उत्थै ज्वाइन करी लेआ। एह् जेह्ड़ा मिगी प्रोत्साहन कीता, उत्साह दित्ता, एह् चुनी लाल शर्मा होर हे साढ़े ग्रांऽ दे, ओह् लेई गे। बाकी मेरे ब्रदर हे नरेंद्र भसीन होर, उ'नें बी मिगी बड़ा कंपैल कीता। में उत्थै 10 साल कम्म कीता। क्या बात है। Radio station. क्या बात। फिर उ'नेंगी कंडक्ट लिखियै भेजने। कुछ ऐसे कंडक्ट हे जिं'दे कन्नै समाज सेवा बी I, जि'यां कि निक्की उमरी दा ब्याह्, शराबी घरै दा हाल, इस किस्म दे कंडक्ट उ'नें लिखियै भेजे। मिगी काफी, मतलब, प्राइज बी मिले, बैस्ट टीचर अवार्ड बी मिलेआ। ओह्दे बाद जिसलै इंदिरा गांधी हुंदा 4 साल्ली होई, ओह्दे बिच वुमेन कालेज च मनाया उ'नें वुमेन डे। जी। ओह्दे च मिगी बैस्ट अवार्ड, फर्स्ट प्राइज। क्या बात। और बैस्ट वुमेन अवार्ड सर्टिफिकेट, ओह् बी मिगी मिले दा ऐ। क्या बात है, क्या बात है। मैडम जी, तुं'दे जीवन दियां उपलब्धियां जेह्ड़ियां न ना, ओह् साढ़े लेई प्रेरणादायक न। और खासे तौर दे उप्पर में आखगा कि धियें दे लेई, क्योंकि तुसें अपने जीवन दे इक बेहतरीन पल जेह्ड़े न, अज्ज साढ़े कन्नै सांझे करने न, जित्थै तुसें कड़ा परिश्रम कीते दा ऐ। हून तुसें सनाया ऐ कि तुं'दा जन्म स्थान जेह्ड़ा ऐ, ओह् जिला उधमपुर दा बड़ोला ग्रां ऐ। हां जी। ते अस बी बड़ा गर्व मसूस करा करने आं कि अस बी बड़ोला दे कन्नै गै लग्गने आं। जिप थाती इलाका जेह्ड़ा इक बड़ा खूबसूरत इलाका ऐ और आबो हवा दे स्हाब दे कन्नै बी बड़ा खूबसूरत इलाका ऐ। और तुस उत्थां दे बड़ोला दे बिच तुसें जन्म लैता, एह् साढ़े लेई बी इक बड़ा गर्व दा सबब ऐ। ते ओह्दे बाद तुसें अपनी पढ़ाई दे बारे च सनाया ऐ कि सिटी मिडल स्कूल थमां दा तुं'दी पढ़ाई शुरू होई और फिर तुसें किस तरीके दे कन्नै पढ़ाई कीती। लेकिन हून अस जानना चाह्न्ने आं तुं'दे माता पिता दे बारे च थोह्ड़ी जेही जानकारी। अस उ'नें शख्सियतें दे बारे च बी अज्ज दे इस कार्यक्रम दे बिच उ'नेंगी बी अस इक सम्मान देना चाह्न्ने आं कि जि'नें ऐसी धी गी जन्म दित्ता कि जि'नें संघर्ष कोला दा कदें बी तौबा निं कीती, पर्दा निं कीता, निडरता दे कन्नै संघर्ष दा सामना करियै अपने जीवन गी सशक्त कीता, अपने माता पिता दा नां। ओह्दे कन्नै गै तुसें बिच जिक्र कीता हा कि मेरे पति ने बड़ा सैह्योग कीता मिगी, ते तुसें अपने पति देव दा बी नां साढ़े दर्शकें कन्नै सांझा करना ऐ। पैह्ले माता पिता दा नां ते कन्नै गै अपने पति देव जी दा नां जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े दर्शकें गी सनाना ऐ। मेरी माता जी दा नां हा श्रीमती गोदावरी देवी। जी। ते पिता जी जेह्ड़े हे, ओह् श्रीमान बिशन दास होर हे। जी। बड़ोलै गै उं'दा बिजनेस, बड़ा भारी बिजनेस हा, तकरीबन लोक उ'नेंगी जानदे हे। जी। बाकी मेरे पति देव जेह्ड़े हे, ओह् पैह्ले टेलरिंग दा कम्म करदे हे। जी। ओह्दे बाद मेरे ब्याह् दे बाद उं'दी नौकरी लग्गी पीएचई बिच। जी। उ'नें बी काफी गै संघर्ष कीता, मेरे कन्नै बी कीता उ'नें, बच्चें कन्नै बी कीता, की के में नौकरी करने गी जंदी ही जिस बेल्लै, उ'नें बच्चें गी काफी संभालेआ। छोटे छोटे बच्चे हे। जी। ते बच्चें कन्नै सैह्योग जेह्ड़ा, बाकी सारें कोला बड्डा सैह्योग उं'दा एह् हा कि साढ़े ग्रांऽ, इ'यां ब्याह् मेरा भटैड़ी होए दा, लेकिन जेल्लै सर्विस लग्गी, अस कोड़गा इक ग्रांऽ पौंदा साढ़े, जी। उत्थै रेह् अस आनियै। जेल्लै उत्थै रेह्, उत्थै पानी दी बहुत ज्यादा प्राब्लम ही। किशनपुर कोला लेइयै जंद्राह तक कोई पानी नेईं हा, कोई बौली नेईं ही, कोई कुछ ना। अस केह् करदे होंदे हे कि असें छबील लानी उत्थै। क्या? उस बेल्लै 1 रपेऽ दा इक टीन मिलदा हा ते असें 12 बजे, आपूं बी घड़े भरने, रातीं असें 12 बजे पानी भरना। 12 बजे पानी भरियै असें 10-20 घड़े भरियै लेआने, लोकें गी बी पलैना, आपूं बी पीना। बस अस 2-2.5 घैंटे दोऐ जने सौंदे हे। 12 बजे असें सौना, 2-2:30 बजे असें उठी जाना। ओह्दे बाद इ'यां आस्ता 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 साढ़ा बी थोह्ड़ा इ'यां जीवन बदलने लगी पेआ, की के घरै दे नेईं हे चांह्दे ऐ कि नौकरी करन। जी। ओह् में इ'यां जबरदस्ती गै समझो ज्वाइन कीती। मेरे पति दा गै सैह्योग हा, ओह् आखन लगे, "भाई, असें नौकरी करनी, साढ़े छोटे छोटे बच्चे न ते अज्ज टेलरिंग दे कम्म चा कुछ निं बनदा ऐ।" किस डिपार्टमेंट च ओह् नौकरी करदे हे? उ'नें पीएचई बिच कीती। पीएचई च। हां जी, हां जी। ठीक। इस बेल्लै मेरी छोटी बेटी बी पीएचई बिच गै नौकरी करा दी। जी। बड्डी बेटी मेरी टीचर ऐ और मेरा बेटा जेह्ड़ा ऐ ते ओह् समझो कि समाज सेवा च गै समझी लैओ। क्या बात। और मिगी एह्दा बहुत ज्यादा सैह्योग ऐ। अगर अज्ज एह् मिगी इत्थै लेइयै नेईं आंदा ते में इत्थै अज्ज इस चेयर पर बेही निं सकदी। क्या बात है, क्या बात है, अद्भुत। और मैं इक गल्ल सारे दर्शकें कन्नै सांझी करी ओड़ां कि माता पिता दी इक बड़ी बड्डी सोच अपने बच्चें दे प्रति होंदी ऐ कि साढ़े बच्चे जेह्ड़े न अपने जीवन दे बिच सफल होन, ओह् उन्नति करन, प्रगति करन। और बच्चे इक बेहतरीन संस्कार लेइयै जिसलै माता पिता दा मान बधांदे न ते माता पिता दी उम्र जेह्ड़ी ऐ ओह् बधदी ऐ और बेहतर तरीके दे कन्नै इसलै अपने जीवन दे उस हर इक पल गी तुं'दे कन्नै सांझा करा करदियां न मैडम होर। और उ'नें सनाया ऐ कि पति देव दे कन्नै अपने जीवन दा जेह्ड़ा सफर हा, उसी सफर गी किस तरीके दे कन्नै, इक पीएचई विभाग दे बिच उ'नें नौकरी कीती, ओह् बी तुसें सनाया कि विवाह दे बाद उं'दी नौकरी लग्गी। हां, 15 साल बाद। विवाह दे 15 साल बाद उं'दी नौकरी लग्गी और उस नौकरी दे कन्नै गै अपनी धर्म पत्नी गी पूर्णतया सैह्योग जेह्ड़ा ऐ ओह् दित्ता उं'दी सर्विस दे लेई बी। ते में आखगा कि हर इक ने एह्दे कोला दा प्रेरणा लैनी लोड़चदी ऐ। और सब तो बड्डी कि अज्ज नारी अगर सशक्त होंदी ऐ, ओह्दे पिच्छे ओह्दे पति दा बड़ा बड्डा सैह्योग होंदा ऐ। और निरंतर अज्ज हर इक धी दे अंदर ओह् बल ऐ, ओह् शक्ति ऐ कि ओह् अपने हुनर दे कन्नै, अपने टैलेंट दे कन्नै देश और राष्ट्र हित दे बिच अपना पूर्णतया सैह्योग देई सकदी ऐ, अगर परिवार आह्ले उं'दा सैह्योग करन, परिवार आह्ले उं'दी शैली गी पंछानन, जि'यां कि इं'दे परिवार ने पूर्णतया सैह्योग कीता, अज्ज बी करा करदे न। ते जि'यां जिक्र कीता ऐ कि अपने सपुत्तर दा, तुसें अपने बेटे दा जेह्ड़ा ऐ जिक्र कीता, में चाहगा कि अपने गै अल्फाज दे कन्नै तुस उं'दा नांऽ जेह्ड़ा ऐ साढ़े दर्शकें कन्नै सांझा करो। मेरे बेटे दा नांऽ पवन कुमार साहनी ऐ। क्या बात। उं'दी मिसिज दा नांऽ बेला रानी साहनी, ओह् बी सर्विस करदियां न। क्या बात। बाकी जिसलै मेरे पति दी सर्विस लग्गी ते आखन लगे, "नाइट ड्यूटी ऐ, डंसाल लग्गा दी।" में आखेआ, "कोई निं, दिनें में ड्यूटी करनी, नाइट लग्गा दी ते ठीक ऐ।" उ'नें तकरीबन जिन्नी बी ड्यूटी कीती, नाइट गै कीती, पर मिगी कोई दुख निं लग्गा। बाकी जि'यां कि कदें कुतै 15 किलोमीटर पैदल डेली, कुतै 16, कुतै 20 किलोमीटर आना जाना हा। कदें कदें में घबराई जंदी ही, लेकिन इक बारी जल्दी गै मेरी नौकरी लग्गी दी ते इक बारी एह् संतोषी माता दा गाना आवा दा हा, "मत रो, मत रो राधिके, सुन ले बात हमारी, जो दुख से घबरा जाए वो नहीं हिंद की नारी।" क्या बात है, क्या बात है। एह् जेह्ड़े दो लाइनां हियां, इ'नें मिगी इन्ना उत्साह दित्ता। में जदूं बी कुतै ढक्की चढ़नी जां पानी दी नाला टप्पना जां ढक्की, जे बड़ी धुप्प होनी, किश होना, बस इ'यै दो लाइनां जेह्ड़ियां हियां मिगी करेज करदियां हियां ते में इ'यै गांदे जाना, "मत रो, मत रो राधिके, सुन ले बात हमारी, जो दुख से घबरा जाए वो नहीं हिंद की नारी।" हून बी जेल्लै मिगी कोई कठिन कम्म आंदा, में एह् जेह्ड़ियां दो लाइनां न, एह् अपने मनै च लेआनी, मिगी लगदा कि मिगी पूरे बाडी च इन्नी ताकत आई गेई, इन्ना जोश आई गेआ इ'नें दो लाइनें कन्नै। इ'नें दो लाइनें गै मिगी बड़ा गै करेज कीता ऐ, जिस करियै में अज्ज इत्थै तक पुज्जी आं। बाकी में घबरानी निं। जिसलै स्कूलें च बी जंदी ही, स्कूलें च स्ट्रैंथ घट्ट होंदी ही, में गुज्जरें दे घरें, बक्करवालें दे घरें, उ'नेंगी करेज करने आस्तै, उ'नेंगी मोटिवेट करने आस्तै उं'दे घर में जाना, में आखना, "मिगी पानी देओ, मिगी बड़ी प्यास लग्गी दी।" क्या बात है। में उं'दे घरें पानी बी पीता। में कोई निं दिक्खेआ कि भाई एह् कोई म्हाशा ऐ, एह् कोई चम्यार ऐ, एह् कोई भगत ऐ, जां एह् बक्करवाल न, गुज्जर न, में सारें गी अपना समझेआ। प्यार, क्योंकि कोई जाति पाति नहीं, साढ़ा मानवता धर्म है। बस। एह् इक सनेहा, क्या बेहतरीन सनेहा दित्ता है कि साढ़ा धर्म मानवता है जी। जिसलै में उं'दे घरें जाना, ओह् लोकें इन्ना खुश होना, ते खुश होने कन्नै उ'नें मेरी ना गल्ल, जेह्ड़ी में गल्ल उ'नेंगी आखनी, उ'नें उ'ऐ मन्नी लैनी। इक बारी में कठाड़ स्कूल च गेई, 20 बच्चे हे। जी। उ'नें आखेआ कि असें एह् स्कूल चुक्की लैना, कोई उत्थै चंदा बी नेहा। लेकिन में जिसलै उ'नेंगी एह् गल्ल आखी, में आखेआ, "बच्चे, में इत्थै करी दें।" 125 बच्चा उस स्कूल दे बिच में कीता। जी। और सिंगल टीचर ओल्लै स्कूल होंदे हे, 125 बच्चा में सिंगल टीचर स्कूल होंदे होई 3 साल ओह् बच्चे पढ़ाए। बाकी टीचरें गी जेल्लै 8-8 ज्हार रपेआ मिलदा हा कि स्कूल बनाओ बिल्डिंगां, टीचरें आखना, "एह् 8000 कन्नै स्कूल बनदा?" में आखेआ, "में तुसें बनाइयै दस्सें।" में कोड़गे स्कूल कमरा बनाया, सानू स्कूल कमरा बनाया, पाली स्कूल कमरा बनाया, कठाड़ स्कूल दो कमरे बनाए। 8000 बिच में केह् करना कि बच्चें गी आखना, "सवेरे बी तुसें आना ते इक पत्थर लेआना, खाल्ली निं आना।" क्या बात है, क्या बात। जेल्लै अद्धी छुट्टी होनी, तुसें तां बी इक पत्थर लेआना। ओह् पत्थर कट्ठे करियै प्लैंथ में उ'नें पत्थरें दे भराए, कंकरा उ'नें पत्थरें दा कुट्टेआ। बाकी बच्चें गी असें इस किस्म दा मोटिवेट कीता कि तुसें अपनी जेब खर्ची चा इक मुगनी लाई ओड़ी दी, इत्थै पैसे कट्ठे करने, ते एह् उ'नें पैसें थुआढ़े च नांऽ लखोने ने स्कूलै बिच थुआढ़े बच्चें दा, कि बच्चें दा सैह्योग ऐ। क्या बात। इ'यां करी करियै में 8-8 ज्हार कन्नै चार स्कूल त्यार कीते। क्या बात, मिगी बैस्ट टीचर अवार्ड मिले दा जम्मू। बाकी इत्थै वुमेन दा बड़ा बड्डा अवार्ड मिगी मिलेआ, वुमेन डे पर सर्टिफिकेट मिले दा, बैस्ट वुमेन अवार्ड। बाकी होर बी असें बड़ी टाइम निं, में अपना मतलब आखो कि फालतू बेहियै कोई गल्लां कोई ऐ। हां, जित्थै कुतै इ'यां कशमकश होंदी ही जनानियें बिच, उ'नेंगी बी जाइयै थोह्ड़ा समझाना, और ओह् सुनदियां न, अज्ज बी सुनदे न। अगर कुसै दा बड़ा बड्डा मसला ऐ, ग्रांऽ बिच ऐ, जां जि'यां कोई पंचायत बिच आई गेआ, किश आई गेआ, में उ'नेंगी आस्ता इक दो बारी जाइयै उसी मसले गी बी में उ'नेंगी हल करी लैन्नी मिंटें च जाइयै। मिंटें च। उस माता रानी दी किरपा समझो, लोकें दा सैह्योग समझो, जां कोई अपना मेरा कोई सतारा ऐ, जां लोकें दा गै ऐसा इंप्रैशन बनदा कि जि'नेंगी में इ'यां करनी आं। क्या बेहतरीन, अद्भुत। और में आखगा कि दो लाइनां जेह्ड़ियां तुसें सनाइयां ना, कि इक राधिका रानी दे उप्पर, और राधिका रानी और हिंद की बेटी, कि हिंद दी धी जेह्ड़ी ऐ ना, उस धी दे अंदर संघर्ष इक जेह्ड़ा ऐ ना, बड़ा, में आखगा कि मजबूती दे कन्नै भरोए दा ऐ। कदें निं डरदी, निडरता दे कन्नै, में आखना कि अपने जीवन दा पल पल जेह्ड़ा ऐ, अपने देश, राष्ट्र दे हित दे लेई लांदी ऐ। ते ओह्दा इक, में आखगा कि जींदा जागदा स्वरूप, अपने जीवन दा हर ओह् पल तुं'दे कन्नै सांझा करा करदियां न मैडम होर। और उ'नें सनाया ऐ, अज्ज ते मैडम जी गल्ल कीती जा कि बड़े बड़े फंड्स जेह्ड़े न स्कूलें गितै आवा करदे न, बड़े सारे, अज्ज दी सशक्त गौरमेंट दी गल्ल कीती जा, जां में आखगा कि सरकारें बड़े सारे ऐसे ऐसे कार्यक्रम चलाए दे न ते ओह्दे च स्कूलें दे इंफ्रास्ट्रक्चर जेह्ड़े न, बड़े बड़े बड्डे त्यार होआ करदे न। लेकिन जिस दौर दी तुस गल्ल करा करदी ओ कि बच्चे दे बिच परिश्रम दे प्रति इक बड़ा बड्डा भाव तुसें पाया कि परिश्रम करो, आपूं बी उं'दे कन्नै लग्गियै ते स्कूलें दे इंफ्रास्ट्रक्चर त्यार कीते। तुसें सनाया कि च'ऊं स्कूलें दियां बिल्डिंगां त्यार करवाइयां, च'ऊं स्कूलें दे बिच जेह्ड़े न कमरे त्यार करवाए अपने परिश्रम दे कन्नै। एह् समझेआ कि एह् मेरी जिम्मेवारी ऐ, एह् मेरा राष्ट्र दे प्रति इक मेरा कर्तव्य ऐ जेह्ड़ा में नभाना ऐ, क्योंकि मेरे ग्रां दा हर बच्चा, मेरे देश दा हर बच्चा जेह्ड़ा ऐ, ओह् शिक्षा कोला दा विहीन निं रौह्ना चाहिदा। हर इक गी शिक्षा जेह्ड़ी ऐ, ओह् मिलनी चाहिदी ऐ। बड़े कड़े परिश्रम दे कन्नै आपूं शिक्षा अर्जित करने आह्ली इक धी दे अंदर गै ऐसे भाव आई सकदे न। क्या बेहतरीन, अद्भुत, में आखना कि तुं'दे जीवन दा संघर्ष ऐ और बड़ा मजा आवा करदा अज्ज दे इस कार्यक्रम दे विच में तुं'दे कन्नै अगर गल्ल करां तां। हून में एह् जानना चाह्न्नां कि तुं'दा जेह्ड़ा व्यक्तित्व ऐ ना, इस व्यक्तित्व दी प्रेरणा में आखगा कि अज्ज पूरा डुग्गर प्रदेश के पूरे देश ने लैनी ऐ। और पूरे देश तक दा एह् कार्यक्रम छड़ा साढ़ा जम्मू दे बिच गै नहीं दिक्खेआ जा करदा, डुग्गर प्रदेश, जम्मू कश्मीर दे बिच गै नहीं दिक्खेआ जा करदा, पूरे भारत वर्ष दे बिच साढ़े दर्शक इसी कार्यक्रम गी दिखदे न। और मां बोली डोगरी दे प्रति इक बड़ा बड्डा प्यार जेह्ड़ा ऐ सारें दा बझदा ऐ। हून अस जानना चाह्न्ने आं कि तुं'दे व्यक्तित्व दे पिच्छे कोई ऐसा गुरु जिसने तुं'दे उप्पर अपनी छाप छोड़ी होवै, क्योंकि ऐसा व्यक्तित्व सौखा नेईं त्यार होंदा ऐ। जो तुं'दे अंदर शैली ऐ, एह् सौखी त्यार नेईं होंदी ऐ। इन्नी निडरता जेह्ड़ी ऐ, एह्दे पिच्छे कोई ना कोई मजबूत शख्सियत, कोई ना कोई मजबूत गुरु जेह्ड़ा ऐ, तुं'दे जीवन दे बिच आया, जेह्दे व्यक्तित्व दा असर तुं'दे उप्पर पेआ। में चाहगा कि अज्ज दे इस कार्यक्रम दे बिच उं'दा बी नांऽ तुस साढ़े दर्शकें कन्नै सांझा करो। इस बिच सारे कोला ज्यादा जेह्ड़ा हत्थ ऐ, मेरी मम्मी दा ऐ। क्या बात है, क्या मेरी माता दा हत्थ ऐ, उं'दा बहुत ज्यादा हत्थ ऐ। बाकी मेरी बड्डियें भैनें दा हत्थ ऐ बिच। ओह् आखदियां कि घबराना निं, बिल्कुल निं घबराना। कुछ ऐसी मुसीबतां बी आइयां, ओह् आखदियां घबराना निं। बाकी सारें कोला बड्डा जेह्ड़ा आशीर्वाद ऐ, मिगी माता रानी दा मिलेआ। क्या बात। सपने च इक दिन आइयां ते बस उ'नें इ'यै गल्ल आखी कि घबराना निं, छोटी जेही कन्या आंदी, ओह् आखदी घबराना निं। बस उत्थुआं मिगी थोह्ड़ी जेही निडरता आई गेई। मेरे सौह्रिये आखन लगे, "भई नौकरी नेईं करनी।" में आखेआ, "भई नौकरी ते में करनी।" ओह्दे च सैह्योग जेह्ड़ा, सारें कोला ज्यादा सैह्योग मेरे पति दा गै रेहा। क्या बात। कि भई करनी ऐ नौकरी असें। ते बाकी में अपना तुसेंगी सनाया कि बिल्कुल टाइम निं वेस्ट कीता। अगर मिगी टाइम घंटा मिलेआ, 2 घंटे मिले, में ग्रांऽ दे बच्चे किट्ठे करियै, 15-15, 20-20 बच्चे जेह्ड़े नकम्मे होंदे हे, उ'नेंगी रातीं अपने कोल रक्खना। में निं दिक्खेआ कि उ'नेंगी रुट्टी निं खलानी, जि'यां अपने बच्चें गी खलांदी इ'यां बी। अज्ज बी अगर में अपने ग्रांऽ जन्नी आं ना, मिगी दिक्खो तुस, उधमपुर असेंगी आए दे अस 36 साल होई गे। क्या? ते जित्थै मेरे सौह्रिये हे, उत्थुआं दा आए दे मिगी होई गे 49 साल। बाकी 14 साल असें इत्थै कट्टे, कोड़गै ग्रांऽ दे बिच, जित्थै मेरी नौकरी लग्गी। बाकी अज्ज बी ओह् लोक उ'ऐ जेही रिस्पैक्ट करदे न, जि'यां कि नमीं नमीं में उं'दे ग्रांऽ ब्होई दी गेई ही। कदें ओह् मिगी खाल्ली निं आन दिंदे। कदें ओह् जिसलै पता लग्गै कि भाई ओह् आई दियां न, सारा समझी लैओ कि 10-20 जनानियां कट्ठियां होइयै मेरे कोल आइयै बौंह्दियां, डिस्कस करदियां। पिच्छें हून मिगी बड़ा मजा आया, उत्थै कुसै दे घर मोख हा ते में गेई। मोख हा, मेरी जठानी दी नूंह् करा दी ही ते मोखै पर गेई ते सारे आखन, "आओ भाई, रुट्टी खाओ, रुट्टी खाओ।" "नेईं, नेईं, नेईं, एह् मास्टरनी होर आई दियां, मास्टरनी होर आई दियां, असें इं'दे कोल बेहियै दो गल्लां करनियां।" अज्ज बी उ'नें लोकें दा मेरे कन्नै उ'ऐ जेहा प्यार ऐ, की के में उं'दे बच्चे फ्री पढ़ाए दे। क्या बात है। जिं'दे कोल फीस नेईं होंदी, में अपनी गंढी दा देई ओड़नी, कताबां देई ओड़नी आं, कापियां देई ओड़नी आं उ'नेंगी। रातीं अपने कोल कुसै ने आखना, "भाई, साढ़ा बच्चा पढ़दा निं, तुस मेरे कोल भेजी ओड़ो।" में भुञां टाट बछाना, दरी पानी, कंबल पाने, उ'नेंगी उत्थै लटाई ओड़ना। लटाइयै सवेरे 4 बजे ठुआली ओड़ने, "उट्ठो, उट्ठो, पढ़ो भाई।" पढ़ना पुढ़ना बस उ'नें बड़ा, हत्थ मूंह् धो, चाह् पियो, चलो जाओ हून अपने घरै गी जाओ। उस चीज दी जेह्ड़ी मिगी अज्ज ओह् ब्याज जेह्ड़ा ओह् थ्होआ दा कि में जेह्ड़ा बी कोई बच्चा ना, ओह् अज्ज मिगी उ'ऐ जेही रिस्पैक्ट करदे। क्या बात है। और सारें कोला बड्डा में सनेहा केह् दिंदी ही स्कूलै बिच, अज्ज ते बड़ा फैशन चली गेआ कि भाई जनानी बी नौकरी आह्ली गै होनी चाहिदी। जी। लेकिन ग्राएं च ओह् फैशन नेईं ऐ हा। 1965 च जिसलै मेरा ब्याह् होआ ते बड़ा भारी उत्थै इ'यां रूढ़ीवादी ग्रां आखदे ना, इ'यां रूढ़ीवादी ग्रां हा। लेकिन में उत्थै जिसलै मुड़े होंदे हे, मुड़ें गी में आखदी कि तुसें बेह्ले निं रवेओ, चाहे तुस ड्राइवरी करेओ, कंडक्टरी करेओ, मेह्नत मजदूरी करेओ, सड़कें च कंकरा गै भन्नेओ, टाइम वेस्ट निं करेओ। हाँ, टाइम किल नहीं करना। हां, टाइम किल निं करना। अज्ज मिगी उ'ऐ जेह्ड़े बच्चे न, में दिक्खनी, कोई बी मेरे पढ़ाए दा जेह्ड़ा मुड़ा ऐ, कोई बेह्ला निं ऐ। क्या बात। ना फिरदे न ओह्, ना कोई बिगड़ेआ। अज्ज मेरे पढ़ाए दा इक बच्चा, मिगी बड़ी, बड़ी भारी खुशी होई कि ओह् बच्चा, ओह् लग्गे दा, इक बीडीओ लग्गे दा ऐ। क्या बात। इक डायरैक्टर लग्गे दा। क्या बात। कुलदीप सिंह होर। मिगी इन्नी खुशी होंदी ना अज्ज अपने बच्चें दी। और बच्चे ब्याह् करियै बी मेरे कोल पैर बंदने गी घर आंदे, आशीर्वाद लैने गी मेरे कोल जिसलै आंदे, मिगी इ'यां लगदा कि भाई, में कुछ जीवन च थोह्ड़ी कमाई कीती दी ऐ। एह् ओह् परिभाशा ऐ ना कि जिसलै अस रामचरित्र मानस पढ़ने आं ना, ते ओह्दे बिच इक चौपाई होंदी ऐ कि "गुरु गृह आले पढ़न गे रघुराई, अल्पकाल विद्या सब आई।" हर इक गी में आखगा कि चाहे जिन्ने मर्जी उच्चे पद दे उप्पर चली जाग ना कोई बी, ओह्दे पिच्छे इक गुरु दा बड़ा बड्डा किरदार होंदा। गुरु दे द्वार दे उप्पर ते परमात्मे गी बी जाना पेआ। ते तुस ते, में आखगा कि गुरु दी ओह् परिभाशा ओ जिनें हत्थी बच्चें गी त्यार कीता। तुसें सनाया कि में आपूं टाट बछांदी ही, आपूं बच्चें गी बठांदी ही, उं'दे अंदर पढ़ाई दे प्रति इक भाव जगांदी ही कि पढ़ना तुं'दे जीवन दा आधार ऐ। तुस पढ़गे, तुं'दे अंदर इक बेहतरीन संस्कार जेह्ड़े न, ओह् संचारित होने न। क्या बेहतरीन, अद्भुत तरीके दे कन्नै तुसें जेह्ड़ा ऐ, अज्ज दे इस कार्यक्रम दे बिच, में आखना कि बक्ख-बक्ख सनेह जेह्ड़े न, ओह् प्रदेश तक पजाए न। में हून गल्ल करगा कि तुसें जेह्ड़ी नौकरी कीती, ओह्दे बिच तुं'दी फर्स्ट अपाइंटमेंट, जि'यां तुसें सनाया कि भटैड़ी दे स्कूल दे बिच होई। मेरी पाली स्कूल, पाली डंसाल स्कूल, ब्लाक। पाली स्कूल डंसाल ब्लाक दे बिच होई। हां जी, हां जी। और गल्ल कीती जा कि ओह् दौर, उस दौर दे बिच धियें गी नौकरी करना ते इ'यां समझेआ जंदा हा कि पता निं केड्डा बड्डा एह् गुनाह ऐ कि धियें दा नौकरी करना। उसलै इक धी जिसलै ग्रां दे बिच्चा दा नौकरी करने गितै बाहर निकलदी ही, क्या कोई मुश्कलातां उसलै औंदियां हियां? कोई बहुत ज्यादा, परेशानी? बहुत ज्यादा मुश्कलातां आइयां। साढ़े घर बड़ियां लड़ाइयां पेइयां। जी। उस ग्रां दे बिच पैह्ली में जनानी आं कि जेह्ड़ी में नौकरी दे कदम रक्खेआ। में घरा बाहर निकली, उ'नें आखेआ, "जी, घर गै निं रौह्ना।" जी। में आखेआ, "कोई गल्ल निं, जी। नेईं रौह्ना घर।" सारे आखन लगे, "नेईं जाना।" लड़ाइयां इन्नियां जबरदस्त होइयां, लेकिन में आखेआ, "भाई, में नौकरी करनी गै करनी, जी। तुस जो मर्जी करी लैओ।" की के मेरे जेह्ड़े भाबी होर हे, ओह् नौकरी करदे हे, मेरे ब्रदर हे, ओह् उस बेल्लै ओह् बी सैनिटरी इंस्पैक्टर हे। मेरे पिता जी जेह्ड़े हे, साढ़ी फैमिली काफी, मतलब, एडवांस फैमिली ही। जी। नेईं करनी नौकरी। में आखेआ, "भाई, में नौकरी करनी, तुस जो मर्जी करी लैओ।" लेकिन जिस बेल्लै में रस्तें च जंदी ही ना, ओह् रस्ते इ'यां खतरनाक और इन्ने बियाबान जंगल हे, लेकिन कदें-कदें में सोचदी कि में गलत स्टैप चुक्की लेआ, गलत पैर चुक्की लेआ। जी। पर नेईं, अज्ज मिगी लगदा, अज्ज जि'यां घर बैठे दे अस आं, ऐश कन्नै बैठे दे, पैंशन मिलदी ऐ, घर बैठे दे अज्ज इक अगर मेरा पुत्तर मिनिस्टर बी होंदा ना, ओह् बी मिगी अज्ज 40-50 हजार रपेआ खर्चने गी म्हीने दा नेईं दिंदा हा। सच्चाई। ना मेरा पति होंदा अगर, उ'नें बी नेहा देना। लेकिन में ते आखनी कि गौरमैंट दा, बाकी शारदा भारती होर हियां जम्मू, जि'नें कि मेरी नौकरी बास्तै बड़ी स्ट्रगल कीती। उ'नें आखेआ, "इस कुड़ी दी में नौकरी लोआनी गै लोआनी ऐ।" में उ'नेंगी बी 24 घैंटे याद करनी, 24 घैंटे उ'नेंगी नमस्कार करनी। में उ'नेंगी इक देवी रूप च समझनी। साढ़ी राज भारती होर हियां, ओह् स्पोर्ट्स टीचर हियां, उं'दी बड्डी सिस्टर ही, ओह् एमएलए हियां कांग्रेस दियां। जी। उ'नें मेरी नौकरी लोआई ही। क्या बात है। 1973 च मेरी, 1973 सितंबर च मेरी नौकरी लग्गी। क्या बात है। 73 सितंबर च। सितंबर च। क्या बात है। ते में 2005 अगस्त गी रिटायर होई। मिगी 17 साल होई गे रिटायर होए दे। क्या बात है। अज्ज बी ते इ'यां लग्गा करदा कि इक अध्यापिका, ओह् अध्यापिका कि स्कूला दा छुट्टी करियै ते साढ़े कार्यक्रम दे बिच अपने जीवन दा संघर्ष सांझा करने गितै आई दियां न। किन्नी मजबूती ऐ, किन्ना में आखना कि इक ताजापन ऐ तुं'दे कार्यक्रम दे बिच। जी। जेल्लै थुआढ़ा मिगी सनेहा पुज्जेआ ना, जी। ते मिगी केह् चेता आया, जी। अहें इक सनेहा प्रोग्राम, ते अस जदूं निक्के निक्के होंदे हे ते साढ़े घरै ने आखना, "जाओ, जागरने दा सनेहा देई आओ, जाओ, गीतें दा साद्दा देई आओ, क्या बात। जा सनेहा देई आओ।" अज्ज मिगी ओह् तुसें एह् जेह्ड़ा प्रोग्राम शुरू कीता ऐ, इक सनेहा, ते मिगी ओह् बक्कत याद आया जेल्लै कि अस छोटे छोटे होंदे हे ते साढ़े मां प्यो ने, "जाओ म्हल्लै सारे जागरने दा सनेहा देओ, जाओ सारे म्हल्लै गीतें दा सनेहा देई आओ।" क्या बात। जेल्लै एह् थुआढ़ा सनेहा पुज्जा ते मिगी ओह् बक्कत याद आई गेआ अपना, कि ओह् जागरने दा सनेहा, ओह् गीतें दा सनेहा, अज्ज एह् सनेहा जेह्ड़ा मिगी आया ऐ, क्या बात। एह् उस टाइम दा सनेहा याद आया मिगी। क्या बात। हां जी। और में आखगा कि एह् सनेहा जेह्ड़ा ऐ ना, अज्ज दा सनेहा जेह्ड़ा ऐ, एह् तुं'दे उस कर्तव्य जेह्ड़ा तुसें राष्ट्रहित दे बिच नभाए दा जां नभा करदियां न, एह् सनेहा उस दा स्वरूप ऐ कि अज्ज लोक तुसेंगी सुनना चांह्दे न, अज्ज तुसेंगी डुग्गर प्रदेश के भारत वर्ष सुनना चांह्दा ऐ और खास तौर दे उप्पर प्रेरणा लैना चांह्दा ऐ उस धी दे कोला दा जिन्नै उस मुश्कल दौर दे बिच, उस मुश्कल दौर दे बिच बी परवाह नेईं कीती, जिसलै कि इक समाज दी तरफ दा बी इक रूढ़िवादी विचारधारा ही कि धियें गी बाहर नेईं जान देना, धियां घरै दा कम्म गै करन, धियां चु'ल्ला चौका गै जेह्का ऐ उ'ऐ सांभन। लेकिन धी ने अपने आप गी सशक्त कीता, मजबूत कीता कि में अपने आप गी समाज दे प्रति समर्पित करना ऐ। मेरी दौड़ इत्थै तक गै नेईं ऐ, में सिर्फ और सिर्फ रसोई तक गै सीमित नेईं रौह्ना ऐ। अपने परिवार गी बी बड़े अच्छे तरीके दे कन्नै चलाया और समाज दे बिच बी अपना पूर्णतया कर्तव्य जेह्ड़ा ऐ तुसें नभाया ऐ। हून अस जानना चाह्न्ने आं कि रेडियो स्टेशन दा सफर तुं'दा, खास तौर दे उप्पर डोगरी मां बोली दे प्रति तुं'दा समर्पण, कि तुसें डोगरी दे उप्पर गै कार्यक्रम जेह्ड़ा उत्थै कीता, केईं लेख तुसें अपने लिखे दे उत्थै दित्ते, जेह्दे बिच तुसें सनाया कि निक्की बरेसा दे बिच धियें दा ब्याह्, कि धियें गी निक्की बरेसा दे बिच ब्याह् ओड़ना, ते ओह् बी इक अत्याचार हा कि कोई उम्र निं दिक्खनी कि धी दी केह् उम्र ऐ, निक्की बरेसा दे बिच धियां ब्योही जान, जां दाज। अज्ज बी अस आखने कि ऐसियां कुरीतियां जेह्ड़ियां न समाज दे बिच कुतै कुतै जरूर अपना रंग दसदियां न। ते तुसें ओह्दे उप्पर लेख लिखे दे न। कदूं थमां दा कदूं तक तुसें जेह्ड़ा ऐ रेडियो स्टेशन दे उप्पर कम्म कीता? में एह् 1985 कोला लेइयै 1995 तक कीता। 1995, 10 साल दा तुं'दा सफर रेडियो स्टेशन च। हां जी, हां जी। बाकी जेह्ड़ी कुरीति समाज च दहेज दी ऐ, में सच्ची गल्ल सनां, ना में अपनी कुड़ियें गी दाज दित्ता ते ना में अपने मुड़े दा दाज लैता। क्या बात है, क्या बात है, अद्भुत। में तिन्न कुड़ियां ब्याही दियां न। बड्डी बेटी मेरी टीचर ऐ, छोटी पीएचई च ऐ, ओह्दे कोला छोटी बैंक च लग्गी दी, लेकिन उसदी घरै दे नेईं, जरूरत बी नेईं ऐ ही, लेकिन ओह् नेईं हे खुश ऐ हे। ते में आखेआ, "कुड़ी जी, अगर तेरे घर च फ्रिक्शन पवा दी ते नौकरी छोड़ी देनी, कोई निं, अपना परिवार जेह्ड़ा ऐ, एह् बी बच्चें गी पालना, पोसना, अच्छे संस्कार देने, एह् बी इक समाज सेवा ऐ।" बिल्कुल सच्चाई। एह् बी उसने छोड़ी दित्ती मेरे आखने कन्नै नौकरी। बाकी में कदें बी अपना टाइम जेह्ड़ा वेस्ट निं कीता। हून बी अगर मेरे कोल अगर कोई सलाह लैनी, तकरीबन म्हल्ले दियां जनानियां आई दियां होंदियां, कोई फोन पर पुच्छा दी, कोई घर आइयै पुच्छा दी, में उ'नेंगी बड़े अच्छे तरीके कन्नै समझानी, "नेईं, तुस इ'यां निं, इ'यां करो, तुस एह् करो।" इक मिगी म्हल्ले दी जनानी आखन लगी, "मेरी नूंह् मिगी बड़ा गै तंग करा दी ऐ, आखा दी में मरना, इत्थै फाह् लग्गना ते में ना तुसेंगी ठाणे पजाना।" में उसी आखेआ, "ठीक ऐ, आखा दी नी, रस्सी लै ते उसी दे, उसी आख लग्ग फाह्, उसी आख फाह् लग्ग।" ते तूं जेल्लै ओह् रस्सी लैंदी, फाह् लगदी ना, ते में आखेआ, "एह् लै अपना फोन ते लाइव करियै दस्स ओह्दी मां गी, एह् तेरी धी फाह् लगी लग्गना।" उसने इ'यां गै कीता, जेल्लै ओह् फोन लगी ना करना, उ'नें उसी आखेआ, "दिक्खो, थुआढ़ी धी फालके।" ओह् फटाफट मां ने फोन कीता, "कुड़िये, में आवा नी, ठैह्री जा।" उ'नें आनियै उसी समझाया होआ। अज्ज उ'ऐ उं'दे घरै बिच ओह् जेह्ड़ी उं'दी नूंह् ऐ, इन्नी अच्छे तरीके कन्नै र'वा करदी ऐ। में आखेआ, जिस पासै कोई जंदा, उसी पैह्लें जान देओ, जान देओ, दिक्खो कुत्थै तक ओह् जंदा ऐ। जी। इस किस्म दियां अगर म्हल्ले च जां कुतै बी कोई सुजैशनां होन, एह् में बिल्कुल उ'नेंगी समझानी अच्छे तरीके कन्नै। बाकी हून मेरे कश इस बेल्लै बड़े सारे लोक इस बास्तै आंदे न, दोआई शोआई लैने आस्तै। जी। में काफी दोआई रक्खी दियां, जि'यां कुसै गी सेक लग्गी जंदा, जी। जां जि'यां कुसै गी बवासीर ऐ, जी। जां कोई लूज मोशन ऐ, जां होर किसै किस्म दी सौ बमारी ऐ। इक जनानी आखा दी, "मेरे कुड़ी दा गले दा बड़ा बड्डा ऑपरेशन ऐ ते ओह् मिगी मेद निं पौंदी ओह् बचग।" में आखेआ, "केह् गल्ल ऐ?" "गला रुका दा।" में आखेआ, "इ'यां कम्म कर, देसी घ्यो कर गर्म ते नक्के च बी बूंदां पा ओह्दे च ते उसी गल शल बी मल।" अज्ज ओह् मिगी इन्नियां सीसां दिंदी, आखदी, "मिगी डाक्टरें जेह्ड़ा 1.5 लक्ख रपेआ आखे दा हा अम्बरसर, मिगी तुसें बचाई ओड़ेआ।" अज्ज ओह् बड़े अच्छे तरीके कन्नै इस किस्म दियां, की के साढ़े, मेरी सस्स बी एह् कुछ इलाज कारियां छोटी छोटियां दसदे, मेरे माता जी बी दसदे हे। क्या बात। में उ'नेंगी पिक अप करदी रौंह्दी ही। ओह् सिक्खना, सिक्खना। हां। कि जो गुर बजुर्गें कोल ऐ, उसी लैना। जी। में उं'दे कोल बौह्ना। अज्ज मिगी एह् कुछ ऐसियां चीजां न जेह्ड़ियां मिगी अपने माता जी कशा जां मिगी अपनी सस्स कोला मिली दियां। इक बारी दी बड़ी गल्ल तुसेंगी सनां, बक्करवालें दा घर हा, जी। उं'दे मुड़े दा ब्याह्। ब्याह् हा ते त्रिये दिन ब्याह् हा ते मुड़े दा गला बिल्कुल बंद होई गेआ। में अपनी माता गी इ'यां गै दिक्खे दा हा, भई चुल्ली दा सुआह् लैनी, कपड़ छान करनी ते ओह् अंदर हत्थ पाइयै गले मलने। जी। में उसी आखेआ, महां, "लेआ मेरे कश मुड़े गी।" महां, "अहें ब्याह् निं, असें ब्याह् कैंसल करना।" महां, "लेआ इत्थै मुड़े गी।" ओह् लेआया मेरे कोल ओह् बक्करवाल मुड़ा ते में केह् कीता, में बी चुल्ली दी सुआह् छानी ते ओह्दे गले च इ'यां हत्थ पाया ते ओह् दिक्खेआ ते छाल्ले बने दे, में ओह्दे छाल्ले ना फसाले ते ओह् पस्स ते ब्लड निकले, खून निकलेआ ओह्दे चा। जी। जेल्लै निकलेआ ते उसी मुड़े गी थोह्ड़ा साह् फिरेआ। दूए दिन फिर ओह् लेआए, में फिर मलेआ। महाराज, ओह् इन्ने खुश होए, इन्ने खुश होए कि त्रिये दिन उस मुड़े दा ब्याह् होई गेआ। जेल्लै ब्याह् होआ, उ'नें महाराज बड्डी त्रांबड़ी चौलें दी भरी दी, मक्खन, गुड़, क्या बात। ओह् लेइयै सिरै पर चुक्केआ ते ओह् इन्ने खुश होए दे ते ओह् ढोल बाजे कन्नै मेरे कोल आए इत्थै। क्या बात है, आखन लगे, "भाई, तुसें साढ़ा मुड़ा बचाई ओड़ेआ।" एह् बी निक्की निक्कियां गल्लां में सिखदी रौह्नी। अज्ज बी में, जरूरी निं ऐ कि में हून बड्डी होई दी, कि मेरी हून इसलै 74 साल उम्र ऐ, कि में सिक्खी बैठी दी हून में, मिगी अगर निक्के बच्चे कोला बी ज्ञान मिलदा ना, में ओह् बी सिक्खी लैनी। क्या बात है, अद्भुत। हां, में अपने आप गी एह् निं समझदी कि में बड़ी बड्डी आं जां में, भाई, में नूहें कोला कुछ सिक्खना निं। ऐसियां गल्लां होंदियां, कुछ बच्चे बी बड़ी समझदारी दी गल्ल करदे। असेंगी एह् निं सोचना कि अस बड्डे आं ते अस गै शैल गल्ल करने, नेईं। कुसै लै छोटे बच्चे बी बड़ी अच्छी गल्ल करदे। इस करियै में हर इक कोला हर चीज सिक्खने दी कोशिश करनी आं। क्या बात। मैडम जी, गल्ल कीती जा, जेह्ड़ा तुसें सनाया अपने जीवन दा एक्सपीरियंस, असें हर इक उस पल दे उप्पर जेह्ड़ा ऐ बारी-बारी गल्ल करनी ऐ, लेकिन पैह्ले असें गल्ल करनी ऐ कि जेह्ड़े तुसें लेख लिखे, हां जी। समाज हित दे बिच, रेडियो स्टेशन दे उप्पर जिसलै तुसें अपना योगदान दित्ता डोगरी मां बोली गी, हां जी। ओह्दे बिच जि'यां कि निक्की बरेसा दे बिच धियें दा ब्याह्, जां ओह्दे बिच आई गेआ कि दहेज प्रथा, जां होर कोई अगर कोई किसे किस्म दा कोई तुसें गी समाज दे प्रति कोई कुरीति लभदी ही ते तुसें ओह्दे उप्पर लिखेआ, एह् तुसें गी विशे कुत्थुआं दा मिलदे हे और किस तरीके दे कन्नै, क्या समाज दे बिच उसलै रोजमर्रा कोई ऐसा विशे दिक्खने गितै लभदा हा? क्योंकि इक बड़े पराने समें दी गल्ल ऐ, जेह्ड़ी कि अज्ज फिर परतियै अस नमें तरीके दे कन्नै समाज तक्कर दा पजाऽ करने आं कि उस दौर दियां दिक्कतां केह् हियां, कुत्थुआं दा तुसें गी ओह् विशे मिलदे हे जेह्दे पर तुस लेख लिखदे होंदे हे? एह् लेख मिगी किश अंदरूनी गै समझो कि हवा चा गै मिलदे हे। जी। हवा चा गै मिलदे हे। में जिसलै दिखदी ही, तकरीबन जंद्राह जेह्ड़ा राजपूती इलाका ऐ, जी। ते थोह्ड़ा उत्थै ग्राईं म्हौल बी ऐ, अनपढ़ता बी बड़ी ही, इलिटरेसी ज्यादा ही, ते ओह् लोक ना थोह्ड़ा शराब आस्तै बहुत ज्यादा ध्यान दिंदे हे। जी। बस शराब पीती ते फिर लड़ाइयां शुरू, एह् करो। उस बेल्लै में इक सारें कोला पैह्लें जेह्ड़ी लिखी ना कविता, ओह् में लिखी शराबी घरै दा हाल। जी। ते इक जनानी मेरे कोल आई ते ओह् बेचारी रोन लगी, इ'यां बैठे बैठे, बड़ी इ'यां दुखी आं, मेरे पंज बच्चे न, एह् शराब पीयै आई जंदे, एह् करदे। उस बेल्लै में उस्सै दिन शामीं बैठी, साढ़े घरै कोल इक बड़े दा बूह्टा होंदा हा ते पिच्छे स्कूल हा, में ना सारे सुत्ते दे, में उत्थै चली गेई, उत्थै कापी पैन लेई गेई ते उत्थै में पैह्लें सोचेआ, केह् लिखां, केह् लिखां? में आखेआ, इसी जनानी में सनाना। फिर में कापी पैन लेआ ते उत्थै में लिखेआ शराबी घरै दा हाल। कोई कविता दा स्वरूप हा? में चाहगा कि ओह्दे अगर अक्खर दमाग दे बिच होन, जेकर याद होन, ते अज्ज ओह् शराबी घरै दा हाल जेह्ड़ा ऐ, साढ़े दर्शकें तक दा पुज्जना चाहिदा ऐ। हां, जिसलै में शराबी घरै दा हाल लिखेआ, ते में सारे कोला पैह्लें आनियै अपने पति देव गी सनाया। जी। उ'नेंगी सनाया, में, "तूं सुत्ती निं दपैह्री, गर्मी ही?" में आखेआ, "में अज्ज छुट्टी ही, ते में इ'यां थोह्ड़ा जेहा लिखेआ कुछ।" अहें, "केह् लिखेआ?" में आखेआ, "एह् लिखेआ।" अहें, "सना।" में सनाया उ'नेंगी, उस नारी दा केह् जीन ऐ, जी। उस जनानी दा केह् जीन ऐ, जेह्दा कंथ शराब शकीन ऐ। घर होऐ निं आटा दाना, पर सं'ञा उस ठेकै जरूर गै जाना। क्या बात है। लाड़ी बलगा दी आटे गी ते जागत रोआ दे भापे गी। क्या बात है। भापा आया लड़खड़ांदा, होए दा मंदा हाल, टल्ले लीरां लीरां होए दे, जंघां गोडे जख्मी होए दे। क्या बात। इस किस्म दी में जिसलै लिखे, एह् लिखियै में उत्थै भेजेआ। ओह्दे बाद निक्की उमरी दा ब्याह् लिखेआ, ओह्दे बाद लिखेआ में खिल्लने आह्ले फुल्ल डोडियां गै रेही गे। जी, क्या बात। खिल्लने आह्ले फुल्ल डोडियां दा एह् मतलब हा कि बच्चे पढ़ना चांह्दे हे, ओह् में स्कूल गै दिक्खेआ कि कुछ ऐसे बच्चे हे जेह्ड़े पढ़ना चांह्दे हे, पर उ'नेंगी उं'दे पेरेंट्स नेईं हे पढ़ाई सकदे। मां प्यो दी इन्नी गुरबत ही, इन्नी कोई, की के साढ़े इद्धर कोई ऐसा जरिया ही निं ऐ कि जेह्दे कन्नै लोक चार पैसे कमान। जि'यां बड्डे बड्डे मुल्खें बिच, बड्डे बड्डे शैह्रें बिच फैक्टरियां न, कंपनियां न, साढ़े इत्थै है गै कुछ निं। जी, जी, जी। ते उस बेल्लै में इक लिखेआ, खिल्लने आह्ले फुल्ल डोडियां गै रेही गे। ओह् में, उ'नें पुच्छी भेजेआ मिगी कि कुछ लिखियै भेजो कंडैक्ट। में एह् लिखियै भेजेआ। उ'नें आखेआ इसदा, में आखेआ, में एह् लिखना, खिल्लने आह्ले फुल्ल डोडियां। में आखेआ, ऐसे ऐसे अच्छे बच्चे न जेह्ड़े कि बच्चे कल गी कुछ समाज दा करी सकदे, लेकिन उं'दे कोल ऐसा जरिया ही निं ऐ कि जेह्दे कन्नै ओह् बच्चे खिली सकन। ओह् डोडियें दियां डोडियां गै रेही जंदे। एह्दा एह् मीनिंग ऐ। ते एह् लिखियै उ'नेंगी दित्ता में। ओह्दे बिच फिर इक साढ़े सर हे रामपाल, बिल्कुल ब्लाइंड हे। जी। ओह् उसलै एम.ए. करा दे हे डोगरी दी, ते ओह् आखन लगे मिगी, "संतोष जी, कुछ लिखी देओ डोगरी दा।" में उ'नेंगी एह् लिखी दित्ता कि निक्की उमरी दा ब्याह्। जी। ओह्दे च उ'नेंगी फर्स्ट प्राइज उ'नेंगी बी मिलेआ। अच्छा। और ओह् जेह्ड़े हे, उं'दी पोजीशन आई उस्सै च, बिल्कुल 100% उ'नेंगी नंबर मिले इसदे। अच्छा। इस करियै में डोगरी दा जेह्ड़ा ऐ, अस डोगरे आं ते डोगरी साढ़ी जान बी ऐ, डोगरी साढ़ी शान बी ऐ। क्या बात। ते डोगरी साढ़ी पहचान बी ऐ। जी। लेकिन अज्ज लोक जेह्ड़े न, हिंदी गी इक बड़ा ओह् समझदे, इंग्लिश गी बड़ा समझदे कि भई एह् बड़ा खताब के बच्चे कन्नै कुतै जाइयै बौह्ना ते बोलदे, आखदे, "हां बेटे, what is your name?" एह् निं पुछदे, "तेरा केह् नांऽ ऐ?" जी। ओह् इस चीज गी अपना इ'यां इक शान समझदे कि असें चार लफ्ज इंग्लिश दे पढ़े दे, डिग्रियां कीती दियां न। नेईं, एह् साढ़ी मातृभाशा ऐ, एह् साढ़ी मदर भाशा ऐ, इसी असें सारें कोला पैह्लें असें अपने बच्चें गी डोगरी गै सखानी चाहिदी। इंग्लिश बच्चे बाद च बी सिक्खी सकदे। क्या बात। लेकिन डोगरी इक ऐसी भाशा ऐ, इंग्लिश बी बच्चा सिक्खी लैग, हिंदी बी सिक्खी लैग, लेकिन डोगरी अज्ज दे बच्चे जेह्ड़े न, क्लियर डोगरी नेईं बोली सकदे। ओह् डोगरी बोलदे बोलदे अड़की जंदे, रुकी जाङन। ओह् डोगरी दे लफ्जें दा उ'नेंगी पता गै निं ऐ डोगरी च केह् अस शब्द बोला ने आं। जी। दिक्खो मैडम जी, में आखगा कि तुसें इक इक अक्खर जेह्ड़ा रक्खेआ ना, ओह् इक में आखना कि प्रेरणा दा बड़ा बड्डा स्रोत ऐ, अगर समझने आह्ला उसी चीज गी समझै कि तुसें उस समें दे बिच ऐसियां ऐसियां अपनियां रचनां जेह्ड़ियां न, ओह् लिखियै रेडियो दे माध्यम दे कन्नै, क्योंकि उसलै रेडियो इक माध्यम होंदा हा, टैलीविजन दा दौर बड़ा घट्ट हा। अस दिखदे आं कि उसलै टैलीविजन दा इक बड़ा घट्ट दौर हा और रेडियो इक बड़ा बड्डा माध्यम हा, जेह्दे कन्नै लोकें तक्कर दा इक आवाज पुजदी ही, इक सोच पुजदी ही। जित्थै तुसें पजाया शराबी घरै दा हाल गल्ल कीती जा, जां ओह्दे कन्नै गै तुसें पजाया कि खिड़ने आह्ले फुल्ल डोडियां गै रेही गे। जिंदी सोच ऐ, ओह् सोच उत्थै तक्कर गै रेही ऐ। केड्डा बड्डे सनेह जेह्ड़े न, इक पराने दौर दे अज्ज तुंदे कन्नै सांझा करा करदियां न मैडम होर, और इक बेहतरीन तरीके दे कन्नै में आखना कि जीवन दी परिभाशा जेह्ड़ी ऐ, ओह् कैसी होनी चाहिदी ऐ, असें अपना जीवन किस तरीके दे कन्नै जीना चाहिदा ऐ, ओह् तुसें सारें दे लेई इक बड़ी बड्डी प्रेरणा ऐ, बड़ी बड्डी जन जागृति आई सकदी ऐ, अगर अस इंदे गल्लें दे उप्पर, इंदे अक्खरें दे उप्पर अमल करचै। ते मैडम जी, हून अस जानना चाह्न्ने आं कि समाज दे प्रति, क्योंकि अस अगर इंसानी जीवन दे बिच आए दे आं, एह् जीवन परमात्मा ने असेंगी दित्ते दा ऐ और इस जीवन दे कुछ लक्ष्य न। इस जीवन दे कुछ लक्ष्य न और उ'नें लक्ष्यें गी अस समाज हित दे बिच, राष्ट्र हित दे बिच लाचै, एह्दे लेई साढ़े केह्-केह् दायित्व न, किस तरीके दे कन्नै असें कर्तव्य जेह्ड़ी ऐ ओह् अपनी पूर्ति करनी चाहिदी ऐ। केह् आखना चाह्गे? में सारें कोला पैह्लें इ'यै आखना चाह्ङ कि दिक्खो, अगर अस जम्मू गी लोक आखदे कि डोगरे, जी। किश लोक आखदे कि डोगरे डंगर न। जी। लेकिन में एह् गल्ल आखङ, डोगरे डंगर निं हैन, डोगरे कंकर न। क्या बात है। डोगरे डंगर निं, डोगरे कंकर न, पत्थर न। और आर्मी आह्ले बी इक इ'नें डोगरा जेह्ड़ी ऐ, डोगरा रेजिमेंट ऐ। रेजिमेंट बनाई दी ऐ। क्या बात है। और एह् निं अस आखी सकदे कि डोगरे जेह्ड़े न डंगर न। मेरे सामनै जेल्लै कोई एह् गल्ल आखदा कि डोगरे डंगर न। डोगरे शेर न। क्या बात है। डोगरे जेह्ड़े न, ओह् अपने वायदे दे पक्के न, ओह् अपने प्राण देई देङन, लेकिन जबान जेह्ड़ी नी, जबान निं दिंदे। की के साढ़ी, जि'यां उ'नें आखे दा रमायण बिच कि रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन ना जाए। क्या बात है। रमायण साढ़ा इक जेह्ड़ा एड्डा बड्डा ग्रंथ ऐ, अस बी ओह्दे बिच्चा गै इक पैदा होए दे, ओह्दे बिच्चा गै साढ़ी इक जेह्ड़ी ऐ, जीवन शैली साढ़ी ओह्दे बिच्चा गै निकली दी ऐ। इस करियै असेंगी हर टाइम, हर बेल्लै अपनी डोगरी दी इज्जत करनी चाहिदी। इस बेल्लै हून साढ़ी डोगरे, इ'नेंगी असेंगी जी। साढ़ी डोगरी भाशा गी जेल्लै अठमां शेड्यूल दे बिच। शेड्यूल दे बिच ऐ साढ़ी डोगरी भाशा। ते एह्दे बिच बी बड़ा साढ़े गै डोगरे लोकें दा हत्थ ऐ। इक कृष्ण लाल होर हे अबरोल, जी। उ'नें डायरैक्टर रिटायर होए, उ'नें इन्ना ज्यादा सैह्योग दित्ते दा ना इस बिच कि जेह्ड़ा आखेआ निं जंदा। ओह् आखदे हे कि मेरी चाहे जान चली जा, लेकिन में डोगरी दी शान निं जान देनी ऐ। क्या बात है। ते अस बी इ'यै चाह्न्ने आं कि असें डोगरें गी इकजुट होइयै असेंगी अपनी डोगरी गी अग्गें बधाना चाहिदा। जि'यां अंग्रेजी दिक्खो कुत्थै तक पुज्जी गेई, हिंदी कुत्थै तक पुज्जी, लेकिन डोगरी भाशा जेह्ड़ी पिच्छें गै रेही गेई, डोगरे लोक पिच्छें गै रेही गे। की के असेंगी बी इन्नी स्ट्रगल करनी चाहिदी, असेंगी बी इन्नी जदोजहद करियै अपनी डोगरी भाशा गी अग्गें पजाना चाहिदा और अपने बच्चें गी डोगरी सखानी चाहिदी। और स्कूलें दे बिच जेह्ड़ी डोगरी भाशा लग्गी दी ऐ, इक डोगरी कताब लग्गी दी, उसी एह् जी एह् इ'यां गै डोगरी पास करगे, करगे, नेईं करगे ते नेईं, एह्दे चा केह् करना? केईं आखदे, "छोड़ो, केह् पेपर देना एह्दा?" लेकिन नेईं, असेंगी एह्दे पर पूरा फखर होना चाहिदा कि डोगरी साढ़ी जान ऐ, डोगरी साढ़ी शान ऐ, और डोगरी कन्नै गै असेंगी इ'यां, अस जि'यां उ'नें गाए दा कि खंड मिट्ठे लोक डोगरे। क्या बात है। जम्मू दे खंड मिट्ठे लोक डोगरे। साढ़ी भाशा सारें कोला मिट्ठी ऐ, सारें कोला अच्छी ऐ। और अस अगर कुतै बाहर बी चली जाचै ना, जि'यां कि में चार धाम उप्पर यात्रा पर गेई, मिगी अज्ज बी ओह् लोक आखदे कि हम आपको पहचान लेते हैं, आप जम्मू कश्मीर के रहने वाले हैं। जी। ते हून अस उत्थै गेदे, राजस्थान गेदे, हरियाणा गेदे, जयपुर गेदे, उ'नें लोकें कन्नै असें डोगरी गै बोली। जी। ओह् आखन लगे, "बोलो तुस डोगरी, अस समझी सकने आं, लेकिन बोली निं सकदे।" इ'यै में तुसेंगी पैह्लें बी आखेआ कि डोगरी इक बोलने बिच ठीक ऐ, लेकिन साढ़ी डोगरी भाशा अस बोली सकने आं, बाह्रै दे लोक साढ़ी डोगरी भाशा नेईं बोली सकदे। क्या बात है। हिंदी भाशा बोली लैङन, इंग्लिश बोली सकदे, डोगरी भाशा बोलने च कठिन ऐ, समझने च आसान ऐ, लेकिन बोली निं सकदे ऐ। डोगरी इक, समझी लैओ, इसदी मजबूती समझी लैओ, एह्दा इक फाउंडेशन समझी लैओ कि एह्दी फाउंडेशन गै इन्नी पक्की ऐ कि इसी कोई अपनाई निं सकदा ऐ। खास तौर दे उप्पर साढ़े डुग्गरे आह्लें आस्तै वरदान ऐ, एह् तुस आखना चांह्दे? हां, क्या बात। एह् डोगरें दा वरदान ऐ डोगरी भाशा। बाह्रे लोक इसी बोली निं सकदे हैन। क्या बात है, मिठास समझी सकदे न। हां, हां, क्या बेहतरीन, क्या बेहतरीन, अद्भुत। और मैडम होरें सनाया कि साढ़े दायित्व न कि अस इस डुग्गर दे कण कण दे कर्जदार ऐं, इस मिट्टी दे कर्जदार ऐं, जिस मिट्टी ने असेंगी इक बेहतरीन स्वरूप दित्ते दा ऐ। अज्ज लोकें दे बिच पहचान अगर मैडम होरें अर्जित कीती ऐ ते अपने संघर्ष दी बदौलत, अपने अक्खरें दी बदौलत, जेह्ड़े अक्खर लिखियै पूरे देश गी दित्ते, उ'नें अक्खरें दे बिच इक भाव हा। अगर उ'नेंगी समझेआ ते इक जागृति आई ऐ समाज दे बिच। बेहतरीन तरीके दे कन्नै सना करदियां न कि एह् डोगरी मां बोली जेह्ड़ी ऐ, एह् साढ़ा सम्मान ऐ, एह् साढ़ा मान ऐ, साढ़ा स्वाभिमान ऐ। अगर अस अपना स्वाभिमान जिंदा रक्खना चाह्न्ने आं ते असें मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ उसी बोलना चाहिदा, क्योंकि एह् साढ़ा वरदान ऐ। असेंगी वरदान मिले दा ऐ उस परमेश्वर दा। एह्दी मिठास जेह्ड़ी ऐ उसी अज्ज पूरा विश्व जेह्का ऐ ओह् सल्यूट करा करदा ऐ, सलाम करा करदा ऐ। तां गै आखेआ जंदा ऐ, "मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। अस डोगरे आं, आखने आं शानै कन्नै, असें जित्तियां न जंगां घमसानै कन्नै।" क्या बेहतरीन, बेहतरीन। मैडम जी, एह् ते होई मां बोली डोगरी दे प्रति गल्ल। हून कुछ संस्कृतियां हियां, कैसा दौर हा ओह् पराना, कैसा बचपन हा तुं'दा? उस बचपन दी कुछ याद जेह्की ऐ, तुस साढ़े दर्शकें कन्नै सांझी करो, खास तौर दे उप्पर नमीं पीढ़ी दे कन्नै सांझी करो, धियें दे कन्नै सांझी करो कि ओह् दौर कैसा हा जिसलै, केह् आखदे, केईं किस्म दियां संस्कृतियां जेह्ड़ियां हियां, ओह् डुग्गर प्रदेश दा इक बड़ा मान बधांदियां हियां, जेह्दे बिच रुट्ट राड़े होई गे, जेह्दे बिच होर केईं किस्म दे कार्यक्रम हे। रुट्ट राड़े दा जेह्ड़ा अस इक ओह् समझने आं कि लाए जंदे हे कि भ्राएं दी उम्र बधदी ऐ, कुछ ऐसी मान्यता ही, जां इक प्रेम बधदा ऐ, इक भाईचारा बधदा ऐ। कैसा दौर हा ओह्? तुसें उस दौर गी दिक्खे दा ऐ, किट्ठियां होइयै स्हेलियां इक बड़ा बेहतरीन इक कार्यक्रम ग्राएं च बनदियां हियां, क्या? ओह्दे बारे च में एह् आखनी चाह्न्नी आं कि ओह् भ्राएं दी उम्र बधदी जां पिता जी दी उम्र बधदी, मर्दें दी उम्र बधदी। जी। में समझनी कि ठीक हा, लेकिन ओह् इक असेंगी समझाने दा तरीका हा। जी। समझाने दा बजुर्गें दा एह् तरीका हा कि भ्राएं दी उम्र बधदी। जी। लेकिन में ते इसी चीज गी अलग तरीके कन्नै सोचनी आं। ओह्दे बिच एह् हा कि म्हल्ले दियां जिस बेल्लै कुड़ियां कट्ठियां होंदियां हियां, ओह्दे बिच जनानियां बी बौंह्दियां हियां, मुड़े बी बौंह्दे हे, आपस च प्रेम बधदा हा। क्या? शामीं जेल्लै राड़े होने जां कान सखियां बनना नरातें बिच, रुट्टी खानी, कट्ठे बेहियै खानी। जी। में इसी देनी, उन्नै मिगी देनी, चौनी पंजें थालियें बननी। ते ओह् केह् हा कि कल गी अगर कुड़ी दा ब्याह् होंदा हा, ओह् बड्डे परिवार च जंदी ही, जि'यां ननान होई गेई, दरानी जठानी होई गेइयां, उत्थै बी ओह् बंडी बुंडियै खंदियां हियां। क्या बात। अगर इक ने इक दा कपड़ा लाया ते दूए ने दूए दा कपड़ा लाया, लेकिन अज्ज आखदी कि एह् तूं मेरा सूट लाया ते एह् ते में हून लाना गै निं ऐ। क्या बात है। एह् रुट्टी तेरी थाली ऐ ते में खानी गै निं ऐ, मिगी ते बमारी लग्गी ऐ। लेकिन क्या उस बेल्लै बमारियां नेईं लगदियां? उस बेल्लै बमारियां हियां गै नेईं। जेह्ड़ियां अज्ज एह् नमियां नमियां बमारियां जन्म लै दियां, मिगी ते एह् लगदा कि कुछ साढ़े अंदरै दे विचारें कन्नै बी बमारियां त्यार होआ दियां। सच्चाई, क्या बात है। अंदरै दे विचार जेह्ड़े साढ़े न, ओह् गलत न, और उन गलत विचारें कन्नै बमारियां त्यार होआ दियां। अज्ज अगर अस कट्ठे बौंह्दे हे, कट्ठे बेहियै रुट्टी खंदे हे, ते कल जेल्लै एह् कुड़ियां बगान्ने घरै जंदियां हां, उत्थै बी कट्ठियां बेहियै खंदियां हियां। लेकिन अज्ज ओह् चीज नेईं ऐ। इक बच्चें गी समझाने दा तरीका हा कुड़ियें गी कि भाई, एह् कल बगान्ने घर जाङन, उत्थै बी कट्ठियां होइयै खाङन, कट्ठियां होइयै मिलियै बौह्ङन। में ते इस बास्तै एह् चीज सोचनी आं कि ओह् बच्चें गी समझाने आस्तै इक तरीका हा। क्या बात। तुस केह् आखदे इस बिच? बड़ा बेहतरीन। में ते आखगा कि में तुं'दे जेह्ड़े विचार न उं'दे कोला दा अभिभूत होई चुके दा ऐ। ते में ते कुछ आखने दे काबल गै अपने आप गी निं समझा करना कि केड्डा बड्डा सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् मैडम होरें दित्ता ऐ कि अज्ज विचार जेह्ड़े न साढ़े, अज्ज उ'नें सच्चे संस्कारें दा, उ'नें सच्चे विचारें दा जेह्ड़ा ऐ अभाव होई चुके दा ऐ। साढ़ी मानसिकता जेह्ड़ी ऐ ओह् इक जगह दे उप्पर रुकी गेदी ऐ। अस जेह्ड़े आं सिर्फ अपना अपना पक्ष दिक्खने आं, एह् मेरा ऐ, एह् सिर्फ और सिर्फ मेरा ऐ। कुसै दा केड्डा बड्डा नुकसान होआ करदा ऐ, ओह्दे कन्नै साढ़ा कोई लिया दिया निं ऐ, ओह्दे कन्नै साढ़ा कोई सरोकार निं ऐ। ऐसी मानसिकता ने, में आखगा कि असेंगी इक, में आखना कि बड़ा गलत रस्ता जेह्ड़ा ऐ ओह् दित्ते दा ऐ। केड्डे बेहतरीन विचार जेह्ड़े न ओह् मैडम होरें तुं'दे समक्ष रक्खे न कि उसलै प्रेम दर्शांदा हा। ओह् रुट्ट राड़े हे, चाहे ओह् केईं किस्म दे कार्यक्रम जेह्ड़े उस दौर दे बिच होंदे हे, ओह् प्रेम और भाव मर्यादा दे प्रतीक हे। मर्यादा जेह्ड़ी ही ओह् सखाई जंदी होंदी ही, संस्कार दित्ते जंदे। कैसे संस्कार बजुर्ग दिंदे हे अपने बच्चें गी? दिक्खो, इस्सै किस्म दे संस्कार उं'दे कोल ऐसी, अज्ज आखदे कि अज्ज टैक्नालोजी बड़ी बड्डी ऐ, साइंस बड़ी बड्डी ऐ, लेकिन तुस पिछलियां गल्लां अगर सुनो, जिसलै होई सकदा कि छोटे हे अस, अस उं'दी गल्लें पर कोई अमल नेईं करदे। जी। लेकिन अज्ज जिसलै अस उं'दी स्टेज उप्पर पुज्जे, ते अज्ज असेंगी लगदा कि नेईं, ओह् जेह्ड़ियां ओह् क्हावतां पांदे हे जां जेह्ड़ियां ओह् गल्लां आखदे, ओह् बिल्कुल सच्च गल्लां आखदे हे। में इक चीज इस पर एह् आखनी आं कि अस जो की निं उस गल्लै पर जोर पांदे हे, नेईं समझदे, की के जोर ते अकल एह् दोऐ अलग-अलग न। जेल्लै बचपन होंदा, जवानी होंदी, जोर होंदा। जी। लेकिन अकल जेह्ड़ी ऐ, ओह् 40 साल दे बाद आस्ता, आस्ता, आस्ता जेह्ड़ा पर्दा जेह्ड़ा ऐ समाज चा थोह्ड़ा, थोह्ड़ा, थोह्ड़ा अलग होना शुरू होई जंदा। बंदा जेह्ड़ा ऐ, कोई बी इंसान, ओह् थोह्ड़ा भक्ति भाव बिच आना शुरू होई जंदा। जी, जी। एह् उस्सै प्रभु दा गै कम्म ऐ सारा। अगर एह् भक्ति भाव बच्चे गी स्टार्टिंग च गै दित्ती दी होऐ, होई सकदा अद्धे कोला ज्यादा बच्चे जेह्ड़े, ओह् आखन असें कि संसार बिच रौह्ना गै निं ऐ, अस इस लाइन च असें आना गै निं ऐ, असें ब्याह् गै निं करना, असें परिवार गै निं अपना बनाना ऐ। इस करियै में सोचनी आं कि एह् ओह्दी गै देन ऐ, ओह्दा गै, उप्परे आह्ले दा गै सब कुछ, एह् उस भगवान ने गै इस्सै किस्म दी रचना कीती दी। बाकी कोई कुसै दी उम्र घटाई निं सकदा, कोई कुसै दी उम्र बधाई निं सकदा। क्या बात। जिन्ने साह् दित्ते दे, साह् ते ग्राह्, जी। बजुर्ग साढ़े आखदे, जिन्ने साह् न ते जिन्ने ग्राह् न, उन्ने उ'नें मिनियै दित्ते। जेल्लै साढ़े साह् खत्म होआ ते साढ़ा अंदरै दा साह् बाह्र निं आना ते बाह्रै आह्ला अंदर निं जाना। क्या बात, बेहतरीन। ते जेल्लै ग्राह् खत्म होई गेआ, ओह् साढ़े गले दा थल्लै ढलना गै निं ऐ। हत्थै दा हत्थै च गै रेही जाना। हत्थै दा हत्थै च गै रेही जाना। क्या बात। और एह्दे बिच में तुसें इक गल्ल सनानी आं, कदें-कदें साढ़े सौह्रा साह्ब बौंह्दे होंदे हे ते उ'नें इक लफ्ज इ'यां बार-बार आखना, उ'नें कोई गल्ल, उ'नें आखना, "लक्ख लानत तेरी सुथरेआ, जे दम दा करें बसाह्।" इक बारी में बैठी दी ही, मेरे कन्नै काफी सस्स सौह्रे दी बड़ी अच्छी, मतलब, ओह् ही, में कदें बी ओह् निं कीता। में इक बारी इ'यां पुच्छी ओड़ेआ अपनी सस्स गी, महां, "मां देई, जिसलै बी," महां, मेरे सौह्रा साह्ब, चाचू आखदे, "चाचू जेल्लै बौंह्दे ते एह् शामीं रोज एह् गांदे न, एह् की आखदे?" ओह् आखन लगियां, "सनाओ इसी क्हानी, एह् पुच्छा दी ऐ नूंह् थुआढ़ी एह् गल्ल।" उ'नें आखेआ कि में इक कुसै कोला सुनेआ हा कि कोई सुथरा बना दा हा रुट्टी। जी। रुट्टी बना दा हा ते कुसै ने कां गी सुट्टी बल। जी। साढ़े डोगरें च कां गी बल पांदे। जी। कां गी बल सुट्टी ते कां जाइयै उस सुथरे दे मनेरे पर बैठा। जी। मनेरे पर जेल्लै बैठा ते ओह् कुसै ने उसी पत्थर सुट्टी ओड़ेआ कां गी। जी। उस्सै सुथरे दे कन्नै घर कोई आया, उ'न्नै पत्थर सुट्टेआ ते कां दा ग्राह् जेह्ड़ा मूंहै बिच हा ते ओह् कां डिग्गी पेई गेआ, कां मरी गेआ। ओह् सुथरे जेल्लै दिक्खेआ, ओह् फुलके बना दा, उ'न्नै सोचेआ, "इ'न्नै एह्दा ग्राह् मूंहै च रेहा ते में हले फुलके पकाना।" ओह् कन्नै खंदा जा ते कन्नै एह् आखदा जा, आखै, "लक्ख लानत तेरी सुथरेआ, दम दा करें बसाह्।" ओह् कन्नै पेड़ा बी करै, फुलका बी पका ते खंदा बी जा। एह् इसदा मतलब एह् ऐ, मिगी ओह् समझान लगे, आखन लगे, "लाड़ी, इसदा एह् मतलब ऐ कि उ'न्नै कन्नै पकांदा गेआ, कन्नै खंदा गेआ।" उ'न्नै आखेआ, "दिक्खो, कां दा जेह्ड़ा ग्राह् हा, मूंहै बिच गै रेही मूंहै बिच गै रेही गेआ। ते में इस करियै कन्नै पकाना, कन्नै खाना।" फिर उ'नें इक केह् आखना? उ'नें आखना, "दुश्मन मरिए खुशी ना करिए, जी। सज्जना भी मर जाना।" क्या बात है। सुक्के बूह्टे हरेआ निं होना ते हरेआ ने सुक्क जाना। बिल्कुल सच्चाई, सत्य। उं'दियां गल्लां में उं'दे कोल बेहियै सुनदी होंदी ही। फिर उ'नें आखना, "पुत्तरां बाझ ना नां ते दरख्तां बाझ ना ग्रां, चारै कुंजां होंदियां लोको सुन्नियां, जिस दिन मरदी ऐ बच्चेआं दी मां।" क्या बात है, क्या बात है। एह् जेहियां गल्लां में उं'दे कोल सुनदी ही ते मिगी बड़ियां अच्छियां लगदियां हां। अज्ज बच्चे बजुर्गें कोल बौह्ना पसंद गै निं करदे। जी। ते असें शामीं रोज उं'दे लत्तां बी दबानियां, पैर बी दबाने, कन्नै उ'नें असेंगी गल्लां बी सनांदे जाना। अज्ज ओह् उं'दियां जेह्ड़ियां गल्लां न, इक-इक गल्ल जेह्ड़ी ऐ ना, मेरे दमाग च घूमदी, मेरे सिर च आंदी, में बच्चें गी बेहियै सनानी, बच्चें गी आखनी, "भाई, इ'यां निं, इ'यां करना, इ'यां निं।" और मेरा बेटा ऐ, कोई बी गल्ल करनी होऐ, मेरे कन्नै सांझी गल्ल करदा, मिगी पुछदा। क्या बात। में म्हल्ले दे बी पुछदे। में अपने पर कोई फखर निं ऐ मिगी, लेकिन में बड़े अपने आप गी एह् समझनी कि चलो, मेरे मरने दे बाद कदें कदें कोई याद ते करग मिगी। क्या बात है, क्या बात है, अद्भुत। और में तुसें गी सनाई देआं कि जेह्ड़ियां तुसें कुछ कहावतां बिच बोलियां न, उ'नें कहावतें दे बिच्चा दा बड़े तत्थ निकलदे न। जि'यां तुसें आखेआ कि बूह्टें बगैर ग्रां निं, हां जी। रुक्खें बगैर ग्रां निं, ते बच्चे मां दे बगैर कक्ख निं। मां जेह्ड़ी ऐ, ओह् इक बेहतरीन संस्कार दिंदी ऐ। और रुक्ख जेह्के न, रुक्ख बूह्टे, वातावरण दे उप्पर बी इक बड़ा बड्डा, क्योंकि परानियां कहावतां जेह्ड़ियां होंदियां, ओह् सौखियां नेईं हियां लिखियां जंदियां, उं'दे बिच बड़ा तत्थ भरे दा होंदा हा। ते किन्ने बेहतर तरीके दे कन्नै उ'नेंगी साढ़े डुग्गर प्रदेश दे कन्नै सांझा कीता ऐ मैडम होरें। और बिच अपने सपुत्तर दे बारे च आखेआ कि में अपने सपुत्तर दे उप्पर बी बड़ा गर्व मसूस करनी आं। ते में पवन साहनी साहब, अगर साढ़ा एह् लाइव टकोह्दा कार्यक्रम दिक्खा करदे न, ते में सारें कोला पैह्ले, साहनी साहब, तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना और सल्यूट करना तुसें गी, तुं'दे प्रति जेह्ड़ा ऐ तुं'दी माता जी ने क्या बेहतरीन, क्या क्या बेहतरीन भाव रक्खेआ ऐ। एह् तुं'दा माता जी दे प्रति जेह्ड़ा प्यार ऐ, जेह्ड़ा आदर ऐ, और जो कर्तव्य परायणता जेह्ड़ी ऐ, ओह् तुसें रक्खी दी ऐ, ओह्दा गै इक, में आखना कि आशीर्वाद तुसें गी तुं'दियां माता जी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे राहें देआ करदियां न। एह्दे लेई अस तुसें गी मती मती बधाई बी दिन्ने आं, मुबारक बी दिन्ने आं। और सारे दिक्खने आह्लें गी आखना चाह्न्ने आं कि जीवन दे बिच माता पिता इक बड़े बड्डे, में तुसें सनाई देआं कि तुं'दे आह्ला लेखा ते नेईं, कि निक्के निक्के अक्खर में बी जोड़दा रौह्ना, ते एह् माता पिता दे उप्पर में कोई दो लाइनां लिखी दियां न। में चाहगा कि अज्ज तुसें गी ओह् लाइनां सनां कि जीवन पथ की जो नींव रखें, ऐसी शक्ति है माता पिता। जीवन पथ की जो नींव रखें, ऐसी शक्ति है माता पिता। खुद को भूलें, तुमको सजाएं, ऐसी भक्ति है माता पिता। खुद को भूलें, तुमको सजाएं, ऐसी भक्ति है माता पिता। अरे ममता की है मूर्ति, ममता की है मूर्ति, रचते ये संसार हैं। बच्चों की खातिर है जीना इनका, बच्चों से ही बस प्यार है। बच्चों की खातिर है जीना इनका, बच्चों से ही बस प्यार है। अरे औलाद की हर उन्नति के माता पिता आधार हैं, औलाद की हर उन्नति के माता पिता आधार हैं। मां प्यो गै, माता पिता गै बच्चे दी हर उन्नति, चाहे जेड्डा बड्डा बड्डा कोई गस्टर, बड़ी बड्डी रैंक, देश दे उच्च पद दे उप्पर बी पुज्जी जाग, ओह् औंगल, ओह् मूंडा, ओह् ममता, ओह् में आखना कि इक इक पग जेह्का ऐ ना, ओह्दा कर्जा जेह्का ऐ ना, कदें बी चुकाया नेईं जाई सकदा। उ'नें संस्कारें दा कदें बी हक जेह्ड़ा ऐ ना, ओह् अदा नेईं कीता जाई सकदा ऐ। में आखना कि हर बेल्लै, हर बेल्लै माता पिता दे चरणें दे बिच शत शत नमन जेह्ड़ा ऐ, ओह् औलाद दा होंदा ऐ। ऐसा में आखना कि क्या बेहतरीन स्वरूप तुसें दित्ता ऐ। ते मैडम जी, मता सारा समां होई गेआ कार्यक्रम गी चलदे। हून मते सारे कमेंट्स जेह्ड़े न, ओह् तुं'दे इस कार्यक्रम दे उप्पर आए दे न। अगर इजाजत होऐ ते अस सारें दा स्वागत करी लैचै, कन्नै तुसें गी बी पता लग्गी जा कि तुं'दे चाह्ने आह्ले मते सारे दर्शक, तुं'दे अपने परिवारजन जेह्ड़े न, इसलै तुं'दा स्वागत करा करदे न ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ओह्दे बाद सारें कोला पैह्ले साक्षी देवी जी, डुग्गर प्रदेश दी इक, में आखना कि एह् बी बड़ी बड्डी समाज सेविका न, जेह्ड़ियां कि मां बोली डोगरी दे चरणें दे विच निरंतर अपनी सेवा दिंदियां न, लिखा करदियां, "जितना अंदर से खूबसूरत है, उतना ही ज्यादा बाहर से खूबसूरत है।" वैल डन मैडम जी, शानदार क्वालिटी, मोस्ट welcome. Page मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ। ते साक्षी देवी जी दा बी अस मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। सुभाष चंद्र बसोत्रा साहब सरपंच ने साढ़ी पंचायत घोगड़मल दे, ते लिखा करदे न, "जय डुग्गर, जय मां डोगरी।" और मैडम जी, अज्ज बहुत कुछ तुं'दे कोला सिक्खने गितै मिलेआ ऐ। तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ। मैं सुभाष चंद्र जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। श्याम लाल बलवालती जी, एह् बी इक आदर्शवादी अध्यापक न ते लिखा करदे न बुनियादी डोगरे। एह् ओह् डोगरे न जेह्ड़े कि बुनियादी डोगरे न, जिंदी बुनियाद डोगरे ऐ, जिंदा इक इक कदम जेह्का ऐ ओह् डोगरी दे लेई चलेआ। ते बेहतरीन तुं'दे जज्बे गी सल्यूट करा करदे न। श्याम लाल बलवालती जी मेरे बड्डे भ्राऽ, मैं मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। वीर प्रताप साहब तुं'दा स्वागत करा करदे न। टीना शर्मा जी मॉडरेटर ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, तुं'दा स्वागत करा करदियां, लिखा करदियां, "जय मां डोगरी।" वंदना सानी गुप्ता जी लिखा करदियां न, "बहुत कुछ मिलेआ ऐ इं'दे कोला सिक्खने गी।" तुं'दा स्वागत करा करदियां न वंदना सानी जी। लिखा करदियां न, "साढ़े बच्चे बड़े शैल डोगरी बोलदे न।" तुं'दे आशीर्वाद दे कन्नै इक बेहतरीन, बेहतरीन, मैं समझी सकना कि तुं'दे परिवार दा इक कमेंट आया ऐ। तुं'दी बेटी दा कमेंट आए दा ऐ कि साढ़े बच्चे बी बड़ी शैल डोगरी बोलदे न। ते मैं तुसें सारें गी, सारे परिवार गी, क्योंकि इक ऐसा परिवार ऐ जित्थै कि ऐसी मां दे संस्कार विचरित होआ करदे न, कण कण दे बिच संस्कार न, क्यों निं थुआढ़े बच्चे जेह्ड़े डोगरी बोलन? तुसें सारें दे जज्बे गी सल्यूट करदा ऐ ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। विजय कुमार मनहास साहब, उधमपुर दे इक बड़े बड्डे समाज सेवक और मेरे बड्डे भ्राऽ, एक्स एमएलए उधमपुर स्वर्गीय श्री बालक राम जी, उं'दे बेटे न, लिखा करदे न, "संदीप जी, अज्ज दी आई दियां मेहमान साढ़ियां बड्डी सिस्टर जी गी मेरी चरण वंदना, बड़ी अच्छी जानकारी देआ करदियां न। संदीप जी, बड़ी गै मेहनत करा करदे ओ तुस, सारें गी मेरा, थुआढ़े चैनल दी सारी टीम गी मेरी तरफ दा सल्यूट ऐ। ते लिखा करदे न कि बड़ी गै जबरदस्त जानकारी जेह्ड़ी ऐ मिलेआ करदी ऐ। अज्ज मेरी बड्डी भैन गी में चरण वंदना करना। ते में विजय कुमार मन्हास साहब दा, मेरे बड्डे भ्राऽ न, और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे बड़े बड्डे सपोर्टर न। मता मता स्वागत। आशीर्वाद देई ओड़ो इ'नेंगी। क्या बात ऐ विजय भैया जी, तुसें गी आशीर्वाद देआ करदियां न, क्योंकि ओह् आशीर्वाद ऐ जेह्ड़ा कि आधार ऐ समाज सेवा दा। जिनें मां बोली डोगरी दा परचम बड़ा मजबूती दे कन्नै चुक्के दा ऐ, उंदी तरफ दा तुसें गी आशीर्वाद मिला करदा ऐ। मता मता स्वागत, मती मती बधाई ऐ तुसें। ज्योति देवी जी तुंदा स्वागत करा करदियां। रविंद्र कुमार वर्मा साहब लिखा करदे न, "ग्रेट बुआ जी, you have given a lot to the society", कि तुसें समाज गी बहुत कुछ दित्ता ऐ, बहुत कुछ दित्ता ऐ। ते रविंद्र कुमार वर्मा जी, तुंदा बी भतीजा मेरा। क्या बात ऐ, में मता मता स्वागत करना। हां, एक्सियन। क्या बात ऐ, एक्सियन साहब न, रविंद्र कुमार वर्मा साहब। एक्सियन साहब, तुंदा मता मता स्वागत, मता मता मल्हार करदा ऐ ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। और तुस बी अपने मैह्कमे दे विच कोई कसर नहीं छुड़ा करदे ओ, असेंगी ऐसा बी पता लग्गा करदा ऐ। समाज सेवा दे खेतर दे विच मता मता स्वागत ऐ। निधि शर्मा जी, "वेरी नाइस आंटी जी, लॉट्स लॉट्स ऑफ लव।" आखा दे बहुत बहुत प्यार तुसें गी, तुंदे जज्बे गी। श्याम लाल बलवाती जी लिखा करदे न, "संदीप जी, ज्ञान दा बड़ा बड्डा भंडार घर घर पुज्जा करदा ही अज्ज। बड़ा मजा आवा करदा अज्ज दे कार्यक्रम गी दिक्खियै।" मैं बड्डे भ्रा श्याम लाल बलवाती जी दा मता मता स्वागत करना। संदीप अबरोल साहब नाइस लिखा करदे, रामदास साहब वेरी नाइस लिखा करदे, राजकुमार शर्मा साहब पठानकोट पंजाब थमां दा साढ़े कार्यक्रम गी दिक्खा करदे, लिखा करदे न, "बहुत खूब, गुड इवनिंग मैम, तुंदा मता मता स्वागत, मता मता मलाल ऐ। अस बी हून डोगरी बोलना सिक्खा करने आं, ऐसा असेंगी मसूस होआ करदा, इन्नी मिठास तुंदे कोला दा मिला करदी ऐ।" एह् पठानकोट थमां दा कमेंट आए दा ऐ। मैं बड्डे भ्रा राजकुमार शर्मा जी दा मता मता स्वागत सत्कार करना। बेला सानी जी लिखा, नूंह् मेरी। क्या बात ऐ, बेला सानी जी, बहू रानी तुंदियां इसलै कमेंट दे माध्यम दे कन्नै तुंदा स्वागत करा करदियां न, लिखा करदियां न, "ग्रेट, तुंदे कोला दा बहुत कुछ सिक्खने गी मिलेआ ऐ, अपना आशीर्वाद निरंतर साढ़े उप्पर बनाई रक्खेओ", ऐसी कामना करा करदियां न ओह्। ते मैं बेला सानी जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। सुमित खजूरिया साहब, चेयरमैन पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, लिखा करदे न, "जय माता दी, जय डुग्गर, जय भारत।" मैडम जी, तुंदा मता मता स्वागत सत्कार ऐ। मैं बड्डे भ्रा सुमित खजूरिया जी दा स्वागत करना। संदीप अबरोल साहब लिखा करदे न, "ग्रेट पर्सनैलिटी।" पवन सानी साहब, तुंदे सपुत्र, और मैं तुसें सनाई देआं कि ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर न, स्तंभ न, और साढ़े हर कार्यक्रम गी, इक सनेहा गी घर घर पजांदे न और मां बोली डोगरी दा मान बधांदे न। लिखा करदे न, "वेल डन सानी साहब, तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ। तुंदी माता जी कोला दा अज्ज बहुत कुछ सिक्खने गितै असेंगी मिलेआ ऐ, असेंगी गै नहीं मिलेआ ऐ, पूरे डुग्गर प्रदेश गी, हर इक डोगरी प्रेमी गी तुंदी माता जी कोला बहुत कुछ सिक्खने गितै मिलेआ।" सुशील सिंह जी लिखा करदे न, "जय माता दी।" संतोष कुमारी जी, उधमपुर दी इक धी, जेह्ड़ी कि निरंतर मां देविका दी सेवा हत्थी करा करदी ऐ। संतोष कुमारी लिखा करदी ऐ, "नमस्कार, जय माता दी संदीप सर, आपको और मेरी तरफ से आई हुई मेहमान।" और मैं आखना कि लिखा करदी आं कि बहुत कुछ सिक्खेआ इंदे कोला दा, उ'नेंगी मेरा नमस्कार आखेओ कि असेंगी बी पता लग्गेआ कि समाज सेवा केह् होंदी ऐ। और तुंदा स्वागत करा करदियां न संतोष कुमारी। और मैं संतोष कुमारी जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। रघुवीर जी स्वागत करा करदे न, "जय माता दी, जय मां डोगरी, जय मेरी शान डोगरी" लिखा करदे न, "मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी" दा मता मता स्वागत करा करदे न। मैं रघुवीर जी दा बी मता मता स्वागत करना। बेला सानी जी दे कमेंट आवा करदे न बड़े सारे, दादी मम्मा लिखा करदे न, मिगी लगदा ऐ कि बच्चे लिखा करदे न, तुंदे पोतरे लिखा करदे, पोतरी, पोतरी लिखा करदी ऐ, दादी मम्मा तुंदा स्वागत ऐ। पवन देव सिंह जी, इक बड़े बड्डे उधमपुर दे समाज सेवक, लिखा करदे न, "वेरी नाइस प्रयास, इक नई दिशा।" एह्दे चेयरमैन ने, बड़ी बड्डी एनजीओ ऐ उधमपुर दी। शिव महादेव साहब जय माता दी लिखा करदे न। कवि केवल कृष्ण शर्मा साहब कठुआ, विजयपुर थमां दा साढ़े कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "वेरी नाइस, मजा आई गेआ अज्ज दा कार्यक्रम दिक्खियै।" ओह्दे बाद आकर्षित स्वानी जी लिखा करदे न, "बड़ी बड़ी मां, क्या बात ऐ।" आशीर्वाद मिला करदा तुसें गी सारें गी, तुंदी दादी जी दा, पूरे परिवार दा बड़ा मता मता मेरा पोतरा सारे कोला ज्यादा मिगी प्यार करदा। क्या बात ऐ, क्या बात ऐ। पोतरे दा और दादियें दा ते मैं आखना कि रिश्ता गै नराला होंदा। मां गी आखदा, एह् हून बजुर्ग होई गेइयां, दादी दा कोई कम्म निं ऐ, एल्लै हून घर संभालना थुआढ़ा कम्म ऐ। क्या बात ऐ। ओह्दे बाद कवि केवल कृष्ण साहब लिखा करदे न, "बड़ा चंगा कम्म करा करदे ओ तुस भ्रा जी।" मैं केह् कम्म करा करना, कम्म ते इ'नें लोकें कीते दा ऐ। और करा करदे, निरंतर करा करदे न। इंदा गै धन्नवाद ऐ जेह्दे करी मेरी मां बोली डोगरी अज्ज घर घर पुज्जा करदी ऐ। मता मता स्वागत। जगदेव सिंह जग्गा साहब उधमपुर दे इक बड़े बड्डे समाज सेवक न और बड़ा बड्डा इक किरदार अपना समाज सेवा दे विच नभा करदे न, लिखा करदे, "माता जी को प्रणाम", तुसें गी प्रणाम करा करदे न। मैं जग्गा साहब दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। ज्योति जादव साहब लिखा करदियां न, "नानी रॉक्स", केह् आखदे, मिगी लगदा कि तुंदी जेह्ड़ी दोहतरी इसलै कमेंट करा करदी ऐ। हां जी, हां जी। ते मैं ज्योति जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। सुमित खजूरिया साहब, चेयरमैन। दोहतरा नूंह ऐ, जेह्दे ब्याह गेदे अस। क्या बात है, दोहतरा नूंह करा करदी ऐ। हां, दिल्ली दा, हां जी। क्या बात है, क्या बात है। मैं ज्योति जादव जी दा, मैं जिसलै यादव पढ़ेआ ना, ते मिगी पैह्लें गै लग्गी चुके दा हा कि एह् इक कमेंट बड़ी दूर दा कुतै दा आया ऐ, ते इसलै जम्मू ब्योहियै इक तुंदी समझो दोहतरा नूंह जेह्ड़ी ऐ, ओह् कमेंट करा करदी ऐ। बड़ा बड्डा तुंदे लेई, मैं आखना कि एह् इक बहुत बड्डा इक फल ऐ तुसें गी कि तुंदी दोहतरा नूंह कमेंट करियै तुंदा स्वागत करा करदियां न। मैं ज्योति जादव जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। सुमित खजूरिया, चेयरमैन ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, उंदी तरफ दा इक लिंक जेह्ड़ा ऐ, ओह् भेजेआ गेदा ऐ। ओह्दे च लिखा करदे न, "नमस्कार जी, कृपया इस यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें।" और मैं सारें गी सनाई दियां कि यूट्यूब चैनल ऐ जेह्दे उप्पर एह् सारे वीडियो जेह्ड़े न, ओह् अपलोड कीते जा करदे न, ताकि एह् वीडियो सिर्फ भारत वर्ष तक गै सीमित निं रौह्न, पूरे विश्व दे विच एह् मां बोली डोगरी दे हर इक अक्खर घर घर पुज्जन। जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप, इस यूट्यूब चैनल गी सारें जने जरूर सब्सक्राइब करना और बेल आइकन जरूर करना, ताकि हर नोटिफिकेशन समें अनुसार तुंदे तक पुज्जी जा। ते मैडम जी, तुसें दिक्खेआ कि किन्ने कमेंट्स आए न तुंदे लेई, किस तरीके कन्नै धन्नवाद करना चाहगे सारें दा? मैं सारें गी इ'यै आशीर्वाद देंग कि तुस बी सारें कोला जल्दी कोला जल्दी डोगरी सिक्खो। क्या बात। मेरा इ'यै आशीर्वाद ऐ कि तुस देओ, हिंदी च बी, हिंदी गी बी देओ आनर, इंग्लिश गी बी देओ, की के एह्दे बिना गुजारा बी नेईं ऐ बाहर निकलना। लेकिन कोशिश एह् करो कि अपने परिवार बिच डोगरी बोलो। अस डोगरे आं, डोगरे साढ़ी शान, डोगरे साढ़ी जान, ते डोगरे गै डोगरी बोलगे ते डोगरी गै साढ़ी पहचान। डोगरें दी बोली गै डोगरें दी पहचान ऐ। बाकी सारें गी मेरी तरफा दा छोटें गी प्यार, बड़ें गी आशीर्वाद, और सारें कोला ज्यादा में धन्यवाद इंदा करङ जि'नें इक सनेहा भेजेआ ते मिगी ओह् पिछला बक्त याद आया कि जिसलै अस बी कदें-कदें लोकें दे घरें गीतें दा सनेहा देने गी जंदे हे जां जागरने दा सनेहा देने गी जंदे हे, ते कुड़े जा नी सनेहा देई ओड़ेआ। ओह् सनेहा अज्ज मिगी बचपन अपना याद आया कि अस दौड़दे जंदे होंदे हे। क्या बात, क्या बात है, अद्भुत। मैडम जी, अस बी बड़े कृतार्थ होआ करने आं इसलै। मैं आखना कि इन्ना अपने आप च गर्व मसूस करा करने आं, मैं तुसें गी सनाई निं सकना। और शत शत नमन करने आं अस तुंदे चरणें दे बिच बी, जेह्ड़ा तुंदा जज्बा ऐ इस डोगरी दी मिठास दे लेई, इस मां बोली डोगरी दे लेई। मैडम जी, अज्ज अस दिक्खने आं कि रिश्तें दा अभाव होआ, दिन दिन रिश्ते घटदे जा करदे न। किन्ने रिश्ते होंदे होंदे हे, मैं ते आखना कि नानियें दा नलैल बी स्हेई होंदा होंदा हा ते दादिये दा नलैल बी स्हेई होंदा हा। अज्ज दे बच्चे अपना गै नलैल भुलदे जा करदे न। अपनी बुआ दा पता नेईं, अपने फफेइये दा पता नेईं, सिर्फ और सिर्फ मोबाइल, लैपटॉप, इत्थै तक गै जिंदगी जेह्ड़ी ऐ, ओह् सीमित होई ऐ। मैं आखना कि नानियें दा नलैल कुसी पता ऐ अज्ज? मैं आखना कि ओह् बी दिन ऐ हे कि जिसलै रिश्ते इक बड़ा बड्डा, मैं आखना कि म्हत्तव रखदे होंदे हे। अज्ज रिश्ते दा अभाव होआ करदा ऐ, केह् सनेहा देना चांह्दे ओ तुस? इसदा सनेहा दिक्खो, बच्चे बी मजबूर न। जी। ते जिंदे घर जाना, ओह् बी मजबूर। अज्ज दिक्खो, फार्मैलिटियां बड़ियां। जी। अग्गें अगर छच्छा कुट्टेआ, ते छच्छे कन्नै गै फुलका खाई लैना। खंड घ्यो रक्खेआ, ओह्दे कन्नै गै फुलका खाई लैना। जी। अज्ज जेह्ड़ा बी मैहमान औंदा, पैह्लें चार बारी दी ध्याड़ी दी उसने चाह् चाहिदी। जी। ठीक ऐ, अग्गें लोकें दे घरें डंगर रक्खे दे होंदे हे, जी। दुद्ध घर होंदा हा, ते अज्ज दुद्ध तुस दिक्खो, 50 रपेऽ, 60 रपेऽ किलो लैओ, ओह् बी छड़ा पानी ऐ। जी। लोक कुत्ते रक्खना मंजूर करा दे, लेकिन गवां रक्खना मंजूर नेईं। सच्चाई। अस एह् चाह्न्ने आं कि ना इस बिच कोई समाज दा कसूर ऐ, ना इस बिच कोई बच्चें दा कसूर ऐ। इस बिच अगर कसूर ऐ, इक ते जेह्ड़े लोक एह् चांह्दे कि मेरा बच्चा सारें कोला अपनो अपनी पेई दी। जी। घरै बिच बी अगर होग ना, ते घरै बिच बी इक चांह्दे कि मेरा बच्चा एह् खा ते मेरा बच्चा सारें कोला अग्गें निकलै। जी। इ'यै चीज समाज च बी होई दी। जी। ते लोक इ'यै चांह्दे न कि असें ग्रां बिच रेहियै केह् करना, अस बी शैह्र जन्ने आं। भाएं ओह् बच्चा शैह्रै च जाइयै लोफर लफंगा गै बनी जाग, जी। लेकिन ग्रां गी दिक्खा दे निं लोक। लेकिन में एह् चाह्न्नी आं कि जो जीवन ग्रां दा ऐ, ओह् शैह्रे दा जीवन नेईं ऐ। दिक्खो, ताजा पानी, ताजी हवा ते जेह्ड़ियां नालियें दियां मुश्कां अस लोक शैह्रे च रेहियै लैने, ओह् ग्रां बिच नेईं ऐ। जी। प्रेम भाव बी ऐ ग्रां बिच, जी। शैह्रे बिच नेईं ऐ। दिक्खो दिक्खी बड़ी ऐ। अगर इक सूट इस म्हीने सेआया, में एह् बी आखनी, में बड़े कन्नै डिस्कस करनी, लोक आखदे, "मैंह्गाई ऐ, मैंह्गाई ऐ, मैंह्गाई ऐ", असें लोकें पाई। जी। असें लोकें की पाई? दिक्खो, अगर घरै दी इक जनानी ही ना, ते इक जनानी जेह्ड़ी ऐ, 2 म्हीने जां 3 म्हीने सूट सेआंदी, अज्ज आखदी कि उ'न्नै अज्ज एह्का सूट लाए दा, में बी इ'यै लाइयै जाना। अगर 30 दिन न ते 31 फंक्शन होंदे अज्जकल। जी, जी। 30 दिन न, 31 फंक्शन न, ते सूट बी म्हीने दे 30 गै चाहिदे। परिवार च तुस मिगी दस्सो, उन्नति कुत्थुआं होनी? होई सकदी उन्नति? बिल्कुल सत्य। एह् मेरी अपनी एह् सोच ऐ। जी। दिखावा बहुत ज्यादा बधी चुके दा। जी। दिखावा बड़ा ऐ, फार्मैलिटियां बड़ियां न। अगर अस लोक फार्मैलिटियां करने आं बजुर्ग, ते बच्चें की निं करनी? खर्चे जेह्ड़े न, जेह्ड़े चार बच्चें दे खर्चे, उ'ऐ खर्चा अज्ज इक बच्चे दा ऐ। जी। अच्छा, बाकी बड्डी गल्ल एह् ऐ कि अस बच्चें आस्तै ध्यान बड़ा घट्ट दिन्ने आं। समां निं देआ करने अस। अस बच्चें गी संस्कार नेईं दिन्ने आं, समां बेहियै दिखदे रेह्, ड्रामा दिखदे रेह्, नाटक दिखदे रेह्, फोन लेई लेआ, लेकिन उ'ऐ टाइम अगर अस बच्चें गी देचै, जी। ते ट्यूशन उप्पर बच्चे की जान? सच्चाई। जमदे बच्चें गी गै ट्यूशनां पाई दियां। जी, बिल्कुल। की के अस बच्चें गी इंटरस्ट नेईं दिन्ने। सच्चाई। मेरा जित्थै तक सोच ऐ, मेरी एह् सोच ऐ कि थोह्ड़ा अस घरै दे कम्मै गी बी ध्यान देचै, थोह्ड़ा अस बच्चें गी बी संस्कार पाचै, बच्चें गी कोल बठाइयै कन्नै पढ़ाचै, कन्नै उ'नेंगी अस अच्छियां गल्लां सखाचै। अग्गें बजुर्ग केह् होंदे हे कि शामीं बाह्र खट्टां राह्नियां ते बच्चें गी, "आ तुमी, आ तुमी, फलाने तुमी आ।" रिश्ते बधदे हे। हां, कन्नै उ'नें पैर चिक्कने, कन्नै लत्तां चिक्कनियां, कन्नै उ'नें बजुर्गें उ'नेंगी गल्लां सनानियां। जी। ओह् बच्चें बिच संस्कार आंदे हे। क्या बात है। आंदे हे नी? बिल्कुल। और फ्ही केह् होंदा हा कि जेल्लै बजुर्ग घरै च बाह्र लेटदे हे ते बच्चे आनियै पैर शैर दबांदे हे, लक्ख लक्ख सीस ओह् बजुर्ग उ'नेंगी दिंदे हे। किन्नियां सीसां दिंदे, ते उ'नेंगी ओह्दे कन्नै केह् होंदा हा कि उ'नेंगी बजुर्गें दी खुशी होंदी ही, दादें दी, नानें दी, उं'दी उ'नेंगी इन्नी खुशी होंदी ही, उं'दी होई सकदा मेरे स्हाब कन्नै होई सकदा 4 दे बजाए 8 साल उं'दी आयु बी बधी जंदी ही। सच्चाई। बधदी ऐ, बजुर्गें दी उम्र बधदी ऐ, रिश्तें गी दिक्खियै। बधदी नी? जी। इस करियै अज्ज जो बी ऐ, साढ़ियां बी गलतियां न, बच्चें दियां गलतियां बी होङन, लेकिन साढ़ियां गै लाई दियां एह् नींव लाई दी असें। बिल्कुल, असें गै बूह्टे राहे दे। जी। असें गै जनेहा बूह्टा राहेआ असें, ओह् आखदे ना, असें बोया पेड़ बबूल का। बबूल का तो आम कहाँ से खाएं? जी। ते असें बच्चें गी अच्छे संस्कार गै निं दित्ते। अपने कोल बठाने दा टाइम गै निं, कोलै बठाचै, टाइम गै निं ऐ। अग्गें बच्चें गी 4 बजे ठुआलना ते बच्चें गी पढ़ाना जाओ। साढ़े पिता जी हे, में तुसेंगी सनां, में ते आखनी ओह् इक साइंटिस्ट हे, में उ'नेंगी शत शत प्रणाम करनी। उ'नें असेंगी 4 बजे ठुआलना, 6 बजे तक असेंगी पढ़ाना, फिर उ'नें असेंगी इक इक पैसा देना। जी। जाओ, बौली न्हाई आओ, बौली न्हाने जाना, एह् पैसा आंदे होई मंदर चाढ़ेओ। जी। असें मंदर ओह् पैसा चाढ़ना, आंदे होई उ'नें इ'यां करियै आपूं नेईं हे जंदे, आपूं उ'नें असेंगी दिखदे रौह्ना। उ'नें आखना, "देओ प्रसाद, कौन कौन मंदर गेदा?" जी। फिर उ'नें जि'नें जिस नेईं दित्ता, "तूं पैसा कुत्थै छोड़ेआ?" सच्चाई ऐ। अज्ज मिगी एह् आंदा कि नेईं, ओह् इक साइंटिस्ट हे, ओह् इक असेंगी इन्ना गुर ज्ञान दिंदे हे कि नेईं, मंदर बी जरूरी ऐ। हां, ठीक ऐ। ओह् बौली असेंगी न्हाने गी भेजदे, ओह् बौली न्हाने निं भेजदे, साढ़े घरै नलके हे, लेकिन ओह् आखदे हे कि बच्चे दिक्खो, तुस सैर करी आए, दिक्खो अपने चेहरे दा रंग दिक्खो, क्या बात। कि थुआढ़े चेहरे दा रंग हून किन्ना शैल होई गेआ, तुस सैर करियै आइयां, थुआढ़े चेहरे दा रंग लाल फिरी गेआ। जी। ते होर बड़े सारे लोक मेरे पिता जी गी पुछदे हे, "तुस केह् खलांदे अपनी बच्चियें गी?" अस नौ भैनां हियां, इक मरी दी, अट्ठ भैनां अस, और इक कोला इक अच्छी ही। क्या बात। ते ओह् पुछदे हे, ते लेकिन अज्ज मिगी सोच आंदा कि नेईं, मेरे पिता जी इक बड़े बड्डे इक विज्ञानिक हे, ओह् असेंगी उ'नें जीने दा तौर तरीका सखाया। ओह् दुकान करदे, दुकान बंद करियै आना, जिसलै असें राड़े लाने, उ'नें ढोलकी लैनी, आखना, "लाओ, में बी थुआढ़े कन्नै गाने गाना।" जी। अज्ज साढ़ियां सारियां गै भैनां, मतलब, गाने बिच बड़ियां गै हुशियार न। कुसै दे घर बी कोई फंक्शन होग, कोई गाने दी होग, असेंगी सारें कोला पैह्लें ओह् आखदे, "थुआढ़े बिना असेंगी मजा ही निं आंदा।" क्या बात, क्या बात। मेरे कोला मेरी बड्डी सिस्टर ऐ, इन्नियां अच्छियां ओह् गांदियां न। उ'नें सत्संग क्या, भजन क्या, मतलब, सारियां भैनां अस गाने बिच पिता जी ने गै असेंगी एह् जेह्ड़ा ऐ गुर ज्ञान गीतें दा, विद्या म्यूजिक दा, उ'नें गै दित्ते दा। क्या बात, क्या बात है, अद्भुत। और किन्ना बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् दित्ता ऐ कि बच्चें दा अस कसूर लाचै कि बच्चे जेह्ड़े न रिश्तें गी घाट पा करदे न। एह् ऐसा जेह्ड़ा ऐ कि सिर्फ बच्चें गी गै तोह्मत देना गै निं ऐ। अस मन्नने आं कि कुसै जगह दे उप्पर आनियै मोबाइल बी एह्दे उप्पर जां नमीं टैक्नोलॉजी बी एह्दे उप्पर बड़ा बड्डा कुठाराघात करा करदी ऐ, क्योंकि लेकिन बच्चें गी अस समां गै निं देगे, बच्चें दे कन्नै अस बौह्गे गै निं। अस गै अपना समां इन्ना व्यस्त करी ओड़गे कि अपने बच्चें कोला दा दूर रौह्गे और बच्चें दे हत्थ मोबाइल पकड़ाई देगे ते बच्चें गी संस्कार कुत्थुआं दा औने? बच्चें गी कुत्थां पता लग्गना कि एह् साढ़े चाचा न, एह् साढ़े ताया न, एह् साढ़े फलाने रिश्तेदार न, एह् साढ़ी बुआ न, एह् साढ़े मामा, एह् साढ़े मासी, एह् मासिये दा जागत। हर अलग-अलग रिश्ते इ'नेंगी संजोना पौना ऐ। इ'नेंगी संजोइयै परिवार जेह्ड़ा बनदा ऐ और बेहतरीन संस्कार जेह्ड़े न ओह् उजागर होंदे न और समाज दा निर्माण होंदा ऐ, इक बेहतरीन समाज दा निर्माण होंदा ऐ, इक मजबूत समाज दा निर्माण होंदा ऐ। जि'यां कि मैडम होरें सनाया कि पिता जी संस्कारें दे कन्नै परिपूर्ण हे और इक वैज्ञानिक दे तौर दे उप्पर कम्म करदे हे। अगर ओह् बाईं भेजदे हे, घर नलके होंदे होई बी, गल्ल गी में परतियै दोहरा करना ऐ कि घर नलके होंदे होई बी बाईं भेजदे हे, ओह्दे पिच्छे बी इक लक्ष्य हा कि सवेरे मॉर्निंग वॉक होई जाना। अज्ज ते अस दिक्खने आं कि घरै दे बिच गै न्हाते आं, रुट्टी खाद्धी ऐ, ब्रेकफास्ट कीता नेईं कीता, ओह् बी बेहियै निं करना, ओह् बी खड़ोते खड़ोते। आखदे, ओह् में इक गल्ल तुसेंगी सनाई देआं ना कि जेल्लै समां हत्था निकली जंदा, में ओह्दे उप्पर दो लाइनां लिखियां हां कि हिरख प्रीत बी भुलाई बैठे, मूंह बी इ'यां फुलाई बैठे, ओह् में केह् तुं'दा खूसी लैता, तुस अज्ज ऐसा मीना लाई बैठे। ते ओह् गल्ल इ'यां आई जंदी कि अस केह् आखदे, आपूं अपना समां गुआई ओड़ने ते फ्ही मीना दूए गी लाने कि फलाने साढ़ा जागत खराब करी ओड़ेआ, फलाने साढ़ा जागत खराब करी ओड़ेआ। ते एह्दे लेई असें मौके गी संभालना लोड़दा। असेंगी लोड़चदा ऐ कि मौका साढ़े हत्था दा निं निकलै, अस बच्चें गी समां देचै, इक बेहतरीन संस्कार देचै, उ'नेंगी राष्ट्र निर्माता बनाचै, देश मजबूत होऐ। मेरा देश सुन्ने दी चिड़ी ऐ और ओह्दे बिच अस बी ओह्दे बेहतर निर्माण दे बिच, ओह्दे बेहतर इक, में आखना कि इक मजबूती दे बिच अस बी अपना पूर्णतया योगदान देचै, ऐसे बजुर्गें आह्ला लेखा, जि'यां कि अज्ज मैडम होरें इक बेहतरीन सनेह जेह्ड़े इत्थां दित्ते। मैडम जी, कार्यक्रम बड़ा उप्पर गेआ उठी, मन ते निं करा करदा कि अज्ज दा कार्यक्रम गी अस खत्म करचै। में दिक्खा करना कि बिजली बी गेदी उठी, अज्ज बिजली दा बी थोह्ड़ा जेहा इक नाटकीय स्वरूप गै रेहा, लेकिन फिर बी असें जो कार्यक्रम करना हा, ओह् अपने दर्शकें तक दा पजाया। तुसें गी मती सारी दिक्कत बी I कार्यक्रम दे बिच बिजली नेईं होने दी बजह कन्नै, अस ओह्दे लेई बी तुं'दे कोला माफी चाह्गे। हून इक सवाल तुं'दे कन्नै होर करना, ओह्दे बाद अपने सारे दर्शकें कोला दा असें जेह्ड़ा एह् इजाजत लैनी ऐ। ते फ्ही परतियै कुसै दिन अस चाह्गे कि इक दिन इस्सै तरीके दा कार्यक्रम फ्ही करचै, जेह्ड़े साढ़े कोला सवाल छुड़की गे, उं'दे उप्पर परतियै चर्चा करचै। मैडम जी, आखरी सवाल, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी अज्ज 125 भाग करी चुकेआ ऐ। 124 भागें बिच 24 जेह्ड़े असें भाग कीते न, उं'दे बिच डुग्गर प्रदेश दे बक्ख-बक्ख इलाकें दियां बक्ख-बक्ख शख्सियतां, जि'नें मां बोली डोगरी दा परचम उच्चा करियै जां समाज सेवा दे खेतर दे बिच जेह्ड़े लोक अपना कर्तव्य नभा करदे न, उ'नेंगी लेइयै आए, उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत अपने दर्शकें कन्नै सांझी कीती। ते 125वें भाग दे बिच असें तुं'दे जीवन दा संघर्ष खंगालियै अपने दर्शकें तक पजाया। तुसें गी साढ़ा ग्रुप दा एह् प्रयास, एह् पैह्ल कैसी लग्गी? अपने अक्खर जेह्ड़े न ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे लेई रक्खो। में एह्दे बारे च तुसेंगी केह् दस्सां, एह् में अपना आपूं ते आखी निं सकदी। बाकी जेह्ड़े तुसेंगी कमेंट आए न, उं'दे बिच तुसेंगी आपूं गै सारा कुछ पता लग्गी गेआ। क्या बात है, क्या बात है। बाकी थुआढ़ा बी में बड़ा बड़ा शुक्रिया कि जेह्ड़ा तुसें बी असेंगी सनेहा भेजेआ ते अस आए। बाकी इ'यां बी असें घर बौह्ना हा ते चलो इत्थै आनियै ते थुआढ़े कन्नै मुलाकात होई गेई। क्या बात। मैडम जी, बक्ख-बक्ख खेतरें दे बिच तुसें कम्म कीता। हां जी। अज्ज अस आखचै कि मां बोली डोगरी दा निरंतर तुस सेवा करा करदियां ओ, समाज दी सेवा करा करदियां ओ, और ओह्दे बाद समाज दे बिच ओह् तीमारदार लोक जेह्ड़े कि परेशानियें कन्नै ग्रस्त होंदे न, चाहे ओह् कुसै गी किसै किस्म दा सेक लग्गी जंदा ऐ, ओह्दे लेई बी दवाई दारू जेह्ड़ी ऐ तुस घर करदे ओ, आपूं हत्थी बनांदे ओ, लोकें गी दिंदे ओ, और पाइल्स दे मरीज जेह्ड़े न उ'नेंगी बी तुस दिंदे ओ, दवाई दिंदे ओ, और केड्डा बड्डा कर्तव्य तुस नभा करदे ओ। अस उस परमात्मा दे अग्गें इ'यै विनती करने आं कि परमात्मा तुसें गी स्वस्थ रक्खै और निरंतर अपना आशीर्वाद तुंदे पर बनाई रखै और लोक हित दे बिच जेह्ड़ा तुस कम्म करा करदे ओ, इस्सै तरीके दे कन्नै करदे रवो। तुस ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मंच दे उप्पर आए, एह्दे लेई अस तुंदा मता मता धन्नवाद, मता मता स्वागत करने आं। ते हून लैने आं इजाजत इस 125वें भाग दे बिच। अगले भाग 126 दे बिच कोई होर शख्सियत, कोई होर हस्ती जिसने मां बोली डोगरी दा परचम उच्चा करियै जां डुग्गर प्रदेश दे बिच किसे किस्म दी समाज सेवा देइयै जेह्ड़े अपना कर्तव्य नभा करदे होङन, उ'नेंगी ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मंच दे उप्पर लेइयै औगे, उंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत तुंदे कन्नै सांझी करगे। उसले तक्कर मिगी संदीप खजूरिया गी और इक बेहतरीन आदर्शवादी अध्यापिका, समाज सेविका संतोष वर्मा जी गी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी।